Weeping? Why? Eh? What doing? नाम एन्दरा बचोत, नाइन्थ क्लास ता पुथी, एन्दरा पुथी? खीरी। ए, तली नम्है एन्दरा पुथी? हाँ, फग्गु चंदो, एन्दरा पुथी तली? हाँ, एन्दरा नाम एन्दरा बचोत। नाइन्थ क्लास ता नाम बचोत इन्ना, अदिन हूँ फग्गु चंदो कर। पुथी। यस। यस। नम्है क्लास एन्दरा गुट्ठी तक चलरो? 7। 7 बजे तक, 2 घंटा। बड़ी खराब लग रहा है। तो 2 घंटा नीम आराम से करके एरा लगदर की। तो गुचा ना, चेरो एन्दरा बचचका रहचका? स्टार्ट होगा। Close purpose door. Era नाम इन्ना एरदत गुचा मला? चिगला अरा हाथी अक्कर। एन्दरा एरोत? चिगला अरा हाथी। और हाथी, हाथी मना। एत्थोन है मला। तो इदिन ने टूड़की रई? ए, ई खीरिन ने टूड़की रई? इदिन टूड़का रई सै महली लिविनस तिर्की। ने टूड़की रई? सै महली लिविनस तिर्की। हाँ। तो नाम इन्ना बचोत चिगला अरा हाथी और इदिन टूड़का रई सै महली लिविनस तिर्की। ने टूड़की रई? हाँ। तो एरा इसन, एकटी सै महली लिविनस तिर्कीस गे जीवनी बचदन चिदन। बरवे परगना गुमला जिला नू किशनपुर ओन्टा नाम जद्दी पद्दा तली। एरा इसन, ई महली लिविनस तिर्की एस्ता तलदस? तो गुमला जिला ता चितरपुर पद्दा ता अंगसकर। ई पद्दा ता ओन्टा महबा अयो कुँड़ुख़ एड़पा नू सै लिविनस तिर्कीस गही कुन्दुरना 5/3/1933 ईस्वी चान नू मंजा। ईस गे 1933 ईस्वी चान नू कुन्दुरना मंजकी रहचा। और ईस एस्ता तलदस? ईस तलदस गुमला जिला ता अक्कर। हाँ। तो ऊंचा नाम इन्ना बचना और इन्ना तक्कर। ए, ओन्टा केला खाली इसन रहचा, बाकी बदले मन ओक्का केला। अक्कर, कैमरामैन ओन्टा केला रहचा, फिर इस आठ दोस्त अब नीन दूसरा लड़ा के। आज मोबाइल किया सर, ये नहीं रो। अरे, इतना बड़ा आगे, आगे बढ़, अरे, ये वीडियो नहीं मेरा। ए, कमेंट बनाने बचा के तरीके हो। ए? ए, ये मन लग ना। आसिम तेंगोस। ओके। तो गुचा नाम ओरे नंदत। मेरा ऐसा चिगला अरा हाथी, इदिन दिन काउल बचचका रअदर? हाँ। हाँ, तो बचचका रअदर तो जरा रिवीजन मना करा लगे और भी दव कत्था रई मला? हाँ। एरा एन्देर एन्देर मनी नाम अख़ना गही चिहुट नंदत। ओन्टे चिगला अरा ओन्टे हाथी संगे जोड़रकी रहचा। इसन ओन्टे चिगला अरा ओन्टे हाथी संगी जुड़रकी रहचा, मतलब चिगला और हाथी नू दुयो जना नू संगी जुड़रकी रहचा, या तो सैहा जुड़रकी रहचा, या तो दोस्ती बआ ओंगदर का। मुन्दा एरा, अबड़ा ओंघोन हूँ मल छिड़रआ नखरआ लगियर। मतलब अबड़ा संगी जुड़रकी रहचा, मल्ली सेठ, और अबड़ा ओंघोन हूँ मल छिड़रआ नखरआ लगियर, है मला? निम्है भी संगी रअनर की मला, ओन्टा मला, ओन्टा? हाँ, रअनर मला, निंग्है संगी नर? इदा? सोचा, नर इबड़ा संगी मनो ले, निंग्है संगी नर? मल छिड़रई, एवंदा क्लास नू रई? सेवन क्लास नू रई। निंग्है संगी नर? हाँ? ईस रअदस निंग्है संगी? हाँ, तो एरा इसन। ओन्टा मला ओन्टा संगी मन्नर दिम ओर्मर गे, मन्नर की मल मन्नर? और निंग्है संगी नर, निंग्है? आरती रई? हाँ, आरती रई, निधिक संगी रई। हाँ, तो एरा इसन। ओर्मर गे ओन्टा मला ओन्टा फेवरेट टाइप संगी मन्नर, मन्नर की मल मन्नर? अबड़र करे मा छिड़रे, और नीम, मतलब, मान चले, आरती बेरचा काले होते ले तंग्है संगी मिल गए, आसमान के देखा कोनो चीज के का? हैं? तो अपना अपना संगी करे, ओर्मर हड़क के भी बानर के जिगर जा रहा है तो हम मेरे लिए ई ला देना, मेरे लिए ई ला देना, बानर की मल बानर? हाँ, तो अन्ने इबड़ा नू भी पेट्ठे नू और एन्देर नू संगी रहचा? हाँ, चिगला नू। एरा मुन्दा एन्देर मनी एरा। एड़ो दी संगेन बेद्दा मोखा लगिया। एड़ो दी एन्देर नू रइया, संगेन दुयो दिन बेद्दा मोखा लगिया। जंगल गुट्ठी तरा कालो पाके ले संगे संगेन काला लगिया कर। मुन्दा एरा। पहें एड़ो गही चाल चलन नन्नम जुदा जुदा रहचा। जैसे एड़ो गही चाल चलन एन्देर रहचा, नन्नम जुदा जुदा रहचा, एकासे जुदा जुदा रहचा एरा। चिगला पद्दा तरा कालर खेरर अकय खड़आ मोखा लगिया, पहें हाथी खल ता पंजका खेसन का खलिन ता गाजन एका उल्ला हूँ मल एवसरआ लगिया। मतलब एका उल्ला हूँ हाथी मल मोखा लगिया। मतलब चिगला रहचा, शायद जंगल तरा काला, हंडी उठी मा मोखा लगिया, जैसे मानी ना हाथी में मेदर में काला काला जैसे धान के मुखी नास कुछ नहीं ची, मगर ई हाथी रहचा, से एन्ने मा नना लगिया, एन्ने खराब मा नना लगिया, नीम एरदर का निंग्है, नीम निंग्है दिम, नेका नेका एका संगी दिम एरदर दिम, मलदव आलस रात रई, रात रई मला? दू जना केरकर बाजार होले ओन्टा संगी से एन्देर ननोस, मीठा गुट्ठी खर्चा कुदोस, खर्चा कुदोस की मला? मेला में काला की मीठा गुट्ठी खर्चा की मला? सन्नी बेला मा हरा लगा बारा। मेला कालो जतरा, जतरा गुट्ठी कालो नेदर नर। चलो, करे यार का, कोई ना हरना रे का। तो अन्ने में से इसन, इधर कैसे करता रे? फिर है ना? तो अन्नेम बेसे इसन जे रहचा, जे ईद रहचा से चिगला रहचा। ईद खड़ा खड़ा मोखना में आदत रहचा, पर इदी संगे जे हाथी रहचा पेट्ठे, अदी गे एन्ने मलदव गो, मतलब आदत मल लग्गी चा, मल धरचकी चक्कर। मुन्दा एरा, पद्दियर चिगलन पिता गे कइनो पंधे, मतलब पद्दियर चिगलन पिता गे कइनो पंधे नना लगियर। हाथी गने पद्दियर गे बग्गे टीस गा मल रहचा। तो एरा, जैसी बात रई, चिगला काला काला एड़पा तरा काला काला हेर गुट्ठी धरआ लगिया, तो पद्दियर हेरन नू पिता का मतलब नहीं, चिगलन नू पिता चाहो, चाहो। गोको, तो चिगलन नू अबड़र पिता बेद्दा लगियर, और हाथी दिगा अन्ने, अनार का नुड़ा नुड़ा हड़ा खड़ा मल मोखा लगिया, तो अदी करे एन्दरा वाले दुश्मनी मारा चक्कर। मुन्दा खेस खल अबड़ा गे हाथी एथरा होले लुहाटी बरचा होले हाथिन खेदआ लगियर। मला होले हाथी बेस आलिया होले अदिन भी खेदआ लगियर। अम्मे हाथी आलर गे कीतिम मल मोखा तिरखा लगिया। तो हाथी भी कभी कभी चिरखा लगिया पेट्ठे होले अदिन भी आलर कभी कभी खेदआ गुट्ठी लगियर रखा। तो खने एन्देर नना लगिया हाथी ईद मल काला लगिया अबड़र तरा, अबड़र गे यानी, गुट्ठिन मोखा गुट्ठी कर अबड़र गे बुसुक आनी, कम, कम। कम, कम। एन्देर बजे सर? हाँ, हाँ, अच्छा, इसन रहचस तो निकल चिल केरका। केरस। हाँ, एन्देर बजे। अच्छा। ठीक है। हाँ। तो आदमी मंजा, असल मतलब, इधर अच्छा हाथी भी मतलब, काला लगिया, पहें आद खेती बारी मोखा चाँड़े मल काला लगिया कर। मुन्दा एरा। उन्दुल चिगला गे जिया नू पाप कुन्दरा। ए इसन मेना, उन्दुल चिगला गे जिया नू एन्देर मंजा? पाप कुन्दरा। मतलब इदे जिया नू खुरपाती आइडिया बरचा। एकासे खुरपाती आइडिया बरचा से मेना। आद घोखचा एंगन आलर पिटा बेद्दनर, अदिन हा हूँ गुल नन्नर की भर खेदनर, मतलब चिगला बआ लगी, घोखआ लगी, बाहरे आलर, आलर एन्देर नन्नर, पिटा बेद्दनर, और हाथिन खली एन्देर नन्नर, हा हूँ बअर की खली खेदनर, है मला? एंगा खग चियम आड़ा मोखा मोखा उचिया केरा, मतलब बआ लगी कि एंगा गे, मतलब, खग चियम, माने चेगना गुट्ठी आड़ा मोखा मोखा एंगा गे उचका लग्गा लगी। जाहिर सी बात है, नीम उल्टा उल्टा चीज खली मोखा चिचका, जैसे दिल दिल डाली मंडी। बोले, ओन्तन से निमा गे चेगरका अगरका लग्गा रई मला? हाँ, तो इदिक भी चेगना गुट्ठी मोखा मोखा उचिया केरा, उचका लग्गा लगी, बआ लगी। टोड़ंग ता बेल कोहाँ लकड़ा मनखा हरिन अरा हाथिन धरई की मुखी, मतलब बआ लगी एरा, टोड़ंग ता जे बेल रई, बेल, टोड़ंग ता बेल एन्देर रहत रई? राजा। लकड़ा रहत रई, बेल यानी राजा, लकड़ा रहत रई, आर एन्देर धरआ की मुखी, मनखा, हरिन और हाथी गुट्ठिन धरआ की मुखी, एन्ने घोखआ लगी। औंगेम अदी गे बग्गे सवंग रई, मतलब एन्देर ननी लकड़ा दरी जे आद कोहाँ कोहाँ आलोन धरआ की मुखी, किंतोन धरआ की मुखी, है मला? से ले अदी गुसन रई, बग्गे, मतलब, शक्ति, बग्गे आ ताकतवर रई, है मला? धरई मुखी, औंगेम अदी गे बग्गे सवंग रई, बआ लगी, आद कोहाँ कोहाँ चीजन धरआ की, कोहाँ कोहाँ किंतोन धरआ की मुखी, औंगे अदी गे एन्देर मनी, बग्गे अदी गे सवंग रई, है मला? मुन्दा एरा। एन ई एंग्है संगी हाथी गने उल्ला माखा रअनू, हूँ इन्ना गूटी हाथी अहड़ा मोखा गे नसीब मल मंजा। एन्ने घोखआ लगी एरा। एन ई कोहाँ हाथी गने रअनू भी इन्ना गूटी एंगा गे हाथी गे अहड़ा मोखा गे नसीब मल मंजा। एन्ने घोखआ लगी। एन्दरा घोखआ लगी एन्ने? चिगला। हाँ, चिगला। एकासे जे ई हाथिन पद्दियर ती चित्तओन दरा हाथी अहड़ा मोखा गे एंगा ख़क्खरो। ईर घोखआ लगी मने मने कि एकासे एन ई हाथिन पिटतओन और एंगा गे हाथी गही अहड़ा मोखा गे ख़क्खरो अकर। एरा फिर एकासे दिमाग लगी। एन्ने चिगला गे जिया नू तंग संगी गने दरा नना गे टेढ़ो लूर कुन्दरा हेलरा। मतलब एरा, एन्ने चिगला गही जिया नू तंग संगी गने दगा नना गे टेढ़ो लूर कुन्दरा हेलरा। तो ई जाहिर सी बात है, तंग संगी गने, मतलब दगा नना गे उपाय नना रई मा? ए? मेना दबी? तो ई तंग संगी गने दगा नना गे घोखआ रई मला? ईर घोखआ हेलरा कि एकासे एन हाथिन पिटतओन। दरा एन्देर ननोन अदी गही अहड़ा मोखोन है मला? एन्ने घोखआ हेलरा। इदी से रुका तो नहीं? एन्ने घोखआ हेलरा। मुन्दा एरा, मुन्दा एन्देर मनी से। मेना दर के मला नीम दव से? हाँ। ए? अक्कुन कमेंट मला बरचा, मला बरचा मला। कमेंट बरओ इसन इदी। दो बार। हाँ। तो कमेंट अक्कुन मला बरचा। चले इसन एरा आगे। फिर एन्देर मनी अदिन एरा। टेढ़ो लूर कुन्दरा हेलरा चिगला गे, चिगला घोखआ हेलरा कि एकासे हाथिन पिटआ के एन्देर ननोन। अहड़ा मोखोन। आब उन्दुल एरा। उन्दुल चिगला भदला डहरे कुद्दी कूटी खेना बेसे बिड़रिया चिच्चा। अब एरा इसन, उन्दुल चिगला भदला डहरे कूटी खेना बेसे बिड़रिया चिच्चा। बीड़ी पुत बेड़ा नू पद्दन ता जिगा पचगी ठौकअम, ठौकअम आ डहरे एड़पा काला लगियस। एरा इसन, ई डहरे किनारे बिड़रिया चिच्चा, हने ओन्टा पचगिस, अत्रा तले एकदा पचगिस, जिगा पचगिस, ठौकअम आ डहरे एड़पा काला लगियस। खेना चिगलन एरदस दरा बाचस। अल्ला लुइरू चिगला डहरे कुटी नू जुनू खेआ बरचकी रई, एन्ने बालस कि नीन चिगला नीन डहरे, मतलब इसन डहरे कुटी नू खेआ बरचकी, एन्ने बालस। दरा टोंगे डंटी ती चिगला गही खेद्दन हुड़चस। एरा मतलब चिगला किचकी रई का बार की नाम एन्देर नंदर। टोंगे गही करे या राम के डंटा करे सुन हुरा के एरदत की मला? एरदत। हाँ, अन्ने मिस टोंगे करे हुरार की एरदत। चिगला बतरे खन्नन चरखा, चरखा, हने चिगला बतरे खन्नन चरखा। कुक्कन चोदर बाचा, एन, मतलब कुक्कन उठवार की बाचा, एन गा बंग एनिम खेआ लगदन। एन्देरगे एन्ने जोबदय, बारी के एनिम खेआ लगदन, एन्देरगे एन्ने जोबदय। खेआ गा एन गुसा नू खेआ ओंगा लक्कन, मतलब बारी के अगर एन्ने खेअनर ना, एन गा असा नू खेआ ओंगा लक्कन। डहरे पुती बरचकन की खेअना ती मुन्द अकय चाड़ कत्था पद्दियारिन तेंगा बेद्दन। मतलब बाल गेरा, एन खेअना तो अतरम भी खेआ ओंगा लक्कन, मतलब डहरे पुती नू बरचकन दके एंगा ई घोखरी, केरे नू पद्दिया नू ओन्टा एन चाड़ कत्था यानी जरूरी बात तेंगा बेद्दन बाल गेरा। पचगिस गे पैताना बेसे मल लगिया। तो चिगला तेंगा बेद्दा लगे, यानी बाल पचगिस गे पैताना लेखा मल लगा लगे। पहें आस बाचस, भाई, तेंगय एन्दरा एन पद्दियारिन तेंगोन, चिगला बाचा। मतलब एरा ईस बाचस की, अच्छा तेंगय एन्दरा एन पद्दियारिन तेंगोन। खेअना पिटरी ती जे हूँ बातारई, मानी कत्था दिम बातारई, एन्ने बाले चिगला बालगी कि खेअना पिटरी ती मतलब एन खेने खेने बेड़ा नू रअदन, और निंगन तेंगर कादन। और खेना खेना बेड़ा नू नेकिम भी बानर, अबड़े मानी कत्था दिम बानर, सच्चे कत्था दिम बानर, है मला? खेना ती मुन्द फसियर कछनखरनर एन्देर फायदा, बालगी कि खेना ती मुन्द, यानी खेना ती एन पहले फसियर कछनखरआ की एन्देर ननो, से एन एकदम सच्चे सच्चे बआ लगदन। मेना, एन मानी कत्था तेंगा लगदन। इन्ना माखा खुड़ती खोखा जुबही नाल बिप्पा ता मंगरा भौवा अरा बोखस गही खाली ता खेस गांजन मोखा गे हाथी बरऊ रई। एरा एकासे बआ लगी, बआ लगी इन्ना माखा नेखा नेखा इन्निन मोखा बरओ, जुबही नाल बिप्पा ता मंगरा, मंगरा, भौवा अरा बोखस गही खाली ता खेसन गांजन मोखा गे हाथी बरऊ रई, है मला, एन्ने बआ लगी हाथी बरने वाला रई। नड़ी चेंप ती एन गा चूतका पिटरी ती, एरा बआ लगी नड़ी चेंप ती एन गा चूतका पिटरी ती, हाथिन तौ बुझाबाचकन, बेकी एन बिडरका नड़ी चेंप बारे बिडरका हाथिन एन काय बुझाबाचकन, आलर गही एन्ने नुकसान नन्ना दव मल्ली, आलर गही एन्ने नुकसान नन्ना दव मल्ली, एन्ने। मुदा हाथी मल बदी, मतलब बालस की मुदा हाथी तबो मल मिनी, मतलब आलर गही फल उपजिन बर्बाद नन्ना दव मल्ली, एन्ने बार की बैठ बल देखकन, लेकिन तबो खाते एन्देर ननी, मल मिनी गा कत्था एन्ने बार की सिलसिल तेंगा लगी। और एरा ईद ने एन्देर मंजा, ईद चाल हकी, चिगला ओन्टा चाल हकी, ठीक मागी? हाथी पिटाना गही चाल हकी, इसन आगे एरा। हाँ, मुदा ख़ने एन रेंगे तेंगे इसन बचकन पद्दियर गे खबर चिआ एन एवरम गा कत्था रहचा। ख़ने बई के ने कास बचकन पद्दियर गे खबर चिआ है मला। अक्कु निचोत खेआ चिआ, बई की अब एन्ने निचोत खेआ चिआ, एंग्है तेंगना काम रई निमन, निमन एन तिंगकन, एन्ने बआ लगी चिगला। एन्ने बाचा दरा चिगला ठप ले कुक्कन टिड्डा अरा मानिम चिचका बेसे मंजा केरा। देखिए, एन्ने बाचा तो एन्ने कर तिंगे, एन्ने हाथी बरने वाला निम्है खल्ल गुट्ठिन मोखा, इन्ने मेंदर ननके हापके, एन्ने बाचा, देखिए, चिगला एकदम के खेना जिसन एन्ने फिर बिट दिया चिच्चा, क्या? कच्चा चिच्चा। आगे रा। एरा सर, मैसेज कतर करी। हाँ, जिगा पचगिस घोकचा असका खेना बेड़ा नू चिगला मलम ठाको, कत्था मानिम मनो। एन्ने रा, जिगा पचगिस घोखा लगदस कि सच में बआ हेलरदस कि आदमी मनो, चिगला एकदम सच में बाचा होते खेना बेड़ा नू एन्ने भी मलम झूठ बओ। एन्ने बआ हेलरदस। ए, कमेंट एरा केदर, कमेंट बचआ के निम तेंगा चाहे कदम तो कमेंट एरा केदर नो। यारे निम कमेंट एरा कुन चाल राउ, कुन निम कमेंट निम मा मेनो, निम मा मेनो। सब चीज रहना चाहिए। ए सर, इसन कमेंट नर कनर भाइयो रे इसन। जयनाथ उराँव बाचकादस कि जय धर्मे सर, जय धर्मे ओर्मारिन। और बाचा। हाँ, बात, बात, निंदा टीचर। अब फिर से मेरा। जयनाथ उराँव जी बाचकादस, निंग्है चैनल एन बहुत एरदन। तो जयनाथ उराँव दस आस नम्है चैनल रई, आस बड्डे एरदस मुरुख। और इसन रोक गेमर रअदस तेरा। आस भी बाचकादस, हाय बाचका रअदस। और कच्छप बाबू रअदस, एन्देर मना लगी साहेब? तो नाम एन्देर नना लगदत इसन? बचा लगदत। कच्छप बाबूस बालस कि एन्देर मना लगी साहेब, एमन भी सोचा बाहर करदस। तो सोचा करदस निमन भी, निम्हा भी क्लास अपलोड नंजका रई, तो नीम अपलोड वाला क्लास एरा। और कमेंट नन्ते रआ ताकि ख़द्दर गे दव लगो का? निमा गे दव लगी कि मा कमेंट नन्ते? हाँ, तो कमेंट नन्ते रआ। अन्नेम कुचा एरदत नाम आगे एरदत कुचा। मतलब ईस भी घोखा करदस कि बाचकदस कि चिगला खेना खेना बेड़ा नुम तेंगा की केरा ती मानी कत्था दिम हकी होते है मला? हाँ। अन्ने बाचकदस। मुन्दा एरा, एन्देर मनी से एरदत। जिगा पचगिस चाड़ेम एड़पा केरस, पद्दा ता आलारिन तेंगर बाचस। फिर एरा जिगा पचगिस एन्देर नंजस, चाड़ेम एड़पा केरस। और कच्छप बाबूस कमेंट नना लगदस कि लूर कुड़िया असकन रई, नम्है लूर कुड़िया असकन रई। तो नम्है लूर कुड़िया रई, इसन रई। हनी, असकन रई? मेरले नू रई, सॉकेट, सॉकेट नू का? हाँ, तो नम्है इसन रई। अन्नेम कुचा मुन्द एरदत ना, जिगा पचगिस चाड़ेम एड़पा केरस, पद्दा ता आलारिन तेंगर बाचस। इन्ना माखा कुड़ती खोखा हाथी परता ती एत्तो। मतलब एड़पा नू केरा देखी होरमारिन तेंगर करस है मला। इन्ना एन्देर मनो माखा कुड़ती खोखा हाथी हनी तले एत्तो है मला। एस्ते एत्तो, पद्दा तले एत्तो। अजम दव बाहर करदस, कच्छप बाबूस गे अजम दव नम्है क्लास लग्गा लगे। ए, अन्ने मागे लग्गा लगे, मतलब हाला नंदर कुन दरी। तो, गेच्छा तेरा है करना पड़े, दव लग्गी और निमा गे दव मला लग्गी। लग्गी सर, लग्गी सर। हाँ, तेरा। अरे, मुन्दा एरा, आ ईस केरा देखी एड़पा तर तिंगेचा जिगा पचगिस है मला। फिर एरा आगे एन्देर मंजा से, खोखा हाथी परता ती एत्तो, मतलब हाथी बरो नम्है तरा इन्ना मोखा, खेस्सा मोखा से नीम होरमत तैयार के फंसा आगे, एन्ने है मला। मंगरा भउवा अरा मोखस गही खलिन ता गंजन मोखो, तो नेखा नेखन मोखो, मंगरा भउवा अरा मोखस गही खलिन ता उर्मिन एन्देर मोखो, अबड़र गही खेस्सन मोखो। आ खोखा नम्है पद्दा तरा हूँ बरओ ताको, मतलब अबड़र गही मोखो दरा नम्है पद्दा तरा हूँ बरआ ताको है मला। एड़पा पचरिन तुक्को मेसगन चढ़ओ, मेना सा एड़पा पचरिन तुक्को मेसगन चढ़ओ, मुक्का खद्दन तिरखो नाबो, एकासे अख़दय हो जिगा पचगी, एन्ने बअर कन होरमा, मतलब आद बरओ दकी इबड़ा इबड़ा मुक्को गुट्ठी, है मला? हने आसिन मेना कनर कि नीन एकासे अख़दय हो जिरगा, एन्ने बअर की। हाँ, एकासे अख़दय हो जिरगा पचगी। भउवस मेंजास, ने मेंजा? हाँ, भउवस मेंजास। मुन्दा एरा, सिंबाली गड्डी गुसन डहरे कोठी खेआ लगिया, आ चिगला तिंगिया। तेरा इसन, ईस तेंगा कदस कि सिंबाली गड्डी गुसन खेआ लगिया, आ चिगला तेंगा तिंगिया, एन्ने बअर मला। जिरगस बाचस, अस्ता उक्का आलर अलखा हेलरर। फिर एरा, अस्ता उक्का आलर अलखा हेलरर, नीम नीकिम बोर, कैरी असन ना, एक्सीडेंट मंजा एंगन चिगला तिंगिया। बोले, नीम अलखा हेलरर की मा? तो, अन्ने पुण्य के नहीं। तो, अन्ने अलखा हेलरर। कच्छप बाबूस मेना लगदस, नमा गे हूँ इदिन बचना मनो का, एन्देर गे तैयारी नलदन कमेंट ना। ए, इसन एरा, हाँ। आगे। चिगला गही कत्थन पैताचकय होले गा जिगा नीन बुड़रकय, टेम्पस बाचस। एरा टेम्पस बअर कदस, कि चिगला ही कत्थन पत्तचका होले गा नीन बेगड़रकय का? चिगला ही कत्थन ने पत्ती? एन्ने बअर कदय चिगला ही कत्थन ने विश्वास ननी का? का? चिगला ही कत्थन मेंजका होले नीन गा बेड़ारकय एन्ने बअर की बअर करदस। ने बाचा? टेम्पस बाचस है मला? टेम्पस। हाँ। टेम्पस। होरमर खदखदाय के अलखा हेलरर और मंगरस गे फिकिर कोरचा। पहें ओन्टा मला, ओन्टा में तो नन्ना विश्वास नन्ना कि मला कत्था? नन्ना। हाँ, तो अन्ने मंगरस गे फिकिर कोरचा और फिर होरमर खदखदाय के अलखा हेलरर। एरा, पोखारी नालता बनचका हंसली केस उरी इन्नम खली नू नाम गोटंग गांड मदाइत अरगाचकस राचस। मतलब, हनी नना गे नाबा गुट्ठी गे अरगाचकस राचस का? मल खापा खने हाथी मोखो चिओ। बालस की मल खापो तो लेते ननो, हाथी मोखो चिओ। मुन्दा एरा। चारो पचगिसिन बोखस हेद्दे कालर बाचस, ए ददा, एंगा गे तनिक इलिचका लग्गी। हाथी मानिम बरचा कि एंगा खली ता खेस गंजर मोखा होले गा एमा कुल कीड़ा ती पटर पटर खेना मनो दिम। खेना दिम मनो। तनिक गा उपाय नना। मतलब एरा, नेखा रात रे अबड़ा रे जाय सी बात, नेखा रात रे अबड़ा जाय सी बात, चिंता नना कि चिंता फिकिर? हाँ। तो अन्ने मा चिंता फिकिर ननदस और बादस कि ए दादा, अगर हाथी अगर सच में मोखा नम्है, मतलब अरगाचका खिस्सन, होले मनो पूरा, मतलब फिर पूरा आग लगो है पूरा। इन्ने मुन्दा एरा, चारो पचगिस पद्दा ता मुन्दता आल राचस। एरा, चारो पचगिस पद्दा ता मुन्दता आल राचस, यानी पहिले ता आलस राचस है मला। जोक बुझुरअर बाचस, नमा गे हाथी बरना गही पता लक्की रई। एरा, जोक बुझुरअर की आस बअर कदस कि नमा गे हाथी बरना गही पता लक्की रई, है मला। नमा गे खलिन अरा खल्लन, नमा गे खलिन अरा, एरा, खलिन अरा पद्दा खोप्पा गे पद्दा संगियर पेसना रई। मतलब बालदस कि नमा गे पता रई कि जब हाथी बरो तो नाम एन्देर ननोत, आलरिन गुचा पेसदत, मतलब नाम आपोत है मला। अगर नाम एन्ने मल नंजकत और हाथी मानिम बरचा केरा अरा नाम निफिकिर खंदरोत होले नमा गे चींखना पड़ना मनो। मतलब एन्ने मनो दिन मागर एरा। हाथी अगर चिल बरचा और नाम मतलब चिगले कत्थन मा पइतचकत और नाम एड़पन बेडरोत और फिर नमा गे बाद में पछतारका लगोत मला। हाँ, तो अदिन बआ लगदस। फिर नमा गे चींखना भी मनो, कलपना भी मनो, लेकिन बाद में एन्ने चींखना कलपना ते कोनो फायदा रई? मला। हाँ, तो अदिन बआ कदस। मुन्दा एरा एन्देर नन्ना इबड़र, चारो पचगिस गही कत्था ओर्मर गे कपड़े नू उपचा। कम, एरा इसन, चारो पचगिस गही कत्था एन्देर नंजा, ओर्मर गे अन्नी नू खुपचा, कपड़े नू खुपचा। कपड़े नू खुपचा केरा। हाँ, यानी कपड़े नू खुपचा माने लेकिन अवसर पसर मा का। ओर्मर बुझुरअर केरर कि सच में नमा गे असन रअना चाड़ रई है मला। यस। हाँ, तो अन्ने, मुन्दा एरा, ओर्मर तंगआ तंगआ बलम बरचा कन्ना धनु गने सपड़ारअर खलिन खापा गे उरखर। फिर एरा इसन, कन्ना गुट्ठी यानी ओर्मर एन्दरा अपना अपना पुरखर गे बल्लू गुट्ठी एन्दरा एन्दरा मनी अबड़न धरअर की कन्ना गुट्ठी धरअर की उरखर खापा गे, ठीक है? मुन्दा एरा, अत्रा झींगा पचगिसु तरकुटी काला के दीदी चिगला चोचा की बोंगते बोंगते हाथी गुसन केरा तरा बाचा। फिर एरा इबड़ा सपड़ारर देखी काला देखी हापा गे सपड़ारर देखी केरा रखा। फिर चिगला बुंगले बुंगले हाथी गुसन केरा देखी बाचा। अना संगी, इन्ना निंगन एन खेस गांजा मोखा गे होओन। एन्ने बआ लगली एरा चिगला के लाल कुटा लगी से। हाँ, बआ लगी एरा इसन कि अना संगी। हाँ, निंगन एन्देर ननोन इन्ना। खेस। हाँ, खेस गांजा मोखा गे होओन। इन्ना अगहन परब तली। हाँ। पद्दियर का, हाँ, बोड़े नू उंकर रओर। मतलब बआ लगे कि गुचा इन्ना मोखके, पद्दियर गे एन्देर ननोन, बोड़े नू उंकर रओर, मतलब बोड़े माने हड़िया गुट्ठी पूरा ओनर की इन्ना मस्त रओर। मस्त रओर, टूल माने। हाँ, टूल रओर, गुचा इन्ना मोखा गे एन्ने। हाँ। मुन्दा एरा, नीन खेस गजर मोखे, एन पद्दन ता खेरन खरओर मोखोन। काले नीम खेस गने मोके, एन पद्दन ता खेरन खतम मोको ना। खेरन यानी खेरन, HEN से मुर्गी वाला खेरन। हाँ, मुन्देरा, हाथी गा जिया गही उजगो रहचा दिम बाचा। एरा हाथी गा जिया, मतलब इदन ना सैंपल पता है ना, ईद बाचा। मला संगी आलर ही साइल भैरता अरजाचका खली नू अरजाचका गंजन मोखना कोड़े मल मनो। ईद बआ लगी कि मला संगी आलर ही साल भरता अरजाचका रई अदिन मोखना नमा गे कोड़े मल मनो मला। मुन्देरा, धार्मिक प्रथा नू मन्ने रकम डहुड़ा चिचकी रई, अदिन एंगा अकय रई। बआ लगी कि भगवान से नंजकी रई, नमा गे ढेरे बग्गे एन्दरा चिचकी रई। डहुड़ा। हाँ, डहुड़ा चिचकी, मोखा गे चिचकी रई, अदिन एंगा गे अकय रई, अकय ढेरे बग्गे मनी काली, है मला? मुन्देरा। मुन्देरा एन्दरा मनी से। अदिन एंगा मोखा गे ढेर बग्गे मनी काली। तेरा पहें चिगला हाथी, हाथिन कत्था ती किंद्रा हेलरा, बाचा, निंगा जोक हूँ होस मल्ला, संगी नीन ओकम रओय, एन्ने दव मोका एका उल्ला ख़क्खरो, खली नू बरचका खेस गंज अरा पद्दियर नू लोटोरका गुचा एन रए निंग संगे। बआ लगी कि मला संगी निंगन एन एके बना तैयार लगे ना मला। गुचा संगे संगे एन भी काला एन्देर। एकअम तरती आल सड़ा मेंदरो होले एन निंगा बोंगा गे तेंगो। म्हणजे बआ लगी से गुचा निंगा संगे संगे एन भी काला ना मला। हाँ, काला। एकअम तरती सड़ा आवाज उठे मेंदरो होले निंगन एन तेंगो। ओके? मुन्देरा। खुड़ती ओंडका खोखा पद्दन ता आलर बलम बरछा, मतलब एरा बलम बरछा गुट्ठी धरआ की खुड़ती ओना की उठियर। चियारी धनु होअर की खली खापा केरर। तेरा धनुष गुट्ठी लेले इबड़ा खली खापा केरर, ना कुँड़ुख़र के औजार आता बोला एक। तो अन्नेम लेले लेले केरर। और मिला ऐसा ना देने। खतरा तो कलगी। एरा मुन्दा, संधि माखा रहचा, एंड़ मुन्द दल कमअर मंगरा अरा बोखास एदनुम मंगरस गही खली गुसन ओन्द्रा अरा हाथिन बाचा। मेरा, यानी माखा बेड़ा रहचा, एदा बजा लगिया ते। हाँ, तो अन्ने मना लिया से टाइम, आ बाहरी में दिन ओन्द्रा है मला। नेखा इसका मतलब मंगरस गही खली गुसन। एरे तो संगी। हाँ, एरे तो संगी, निंगन ठके ने दे। एन्ने दव खेस गांज, एन्ने दव, मतलब खेस गांज लग्गी रई, है मला। लगे मोखा एन पद्दा तरा का खेर खड़ा कालोन, कालेन, बआ लगे कि लगे संगी नीन मोखा है, एन पद्दा तरा एन्देर ने कालेन, खेर खड़ा कालेन। अंतले चिगला अस्ते गुचरा, हाथी गंजन मोखा हेलरा, फिर चिगला अस्ते पुना गुचरा केरा, साइड में केरा, फिर हाथी अच्छा से गंजन मोखा हेलरा, है मला। तरकुटी जोक गेच्छा कालर चिगला एड़ दव गुल नंजा, मतलब एक दू बार एक गुल नंजिच्चा, आलर नंजिच्चा। नुकुरका आलर जंजकारर सरखाच खली तरा हाथी ही रबुस रबुस खेसन मोखना मेंदरा। फिर एरा हदर भी ईरियर और फिर हाथी गही रबुस रबुस खेसन मोखना मेंदरा, है मला। मुन्दा एरा नीम, आलर तम्है कमचका मसाल गुट्ठिन दगचर अरा गुल नन्नुम चौगिरदा ती हाथिन केरचर, यानी घेरचर बाहर किरी, आलर एन्देर नंजर, आलर एन्देर नंजर। हाँ, चारों तरफ से। सीधा तो ना। नहीं मिला। तो इसन एरा, मतलब, आद एन्देर नंजिच्चा, अदिन फिर हाथिन एन्देर नंजिच्चा, घेरचा नंजिच्चा, रखचा। यस। लाइट तो ठीक है। तो घेरचा चिच्चा, फिर एरा एन्देर मनी अदिन नाम एरचा। एन्ने दसा एरा हाथी ही होस बिड़ारा केरा। अब जाहिर सी बात रई, ईद मोखा केरकी चाबी दिन घेरचा चिच्चा, एन्ने दसा एरा की हाथी होस बिड़ारा केरा कर। मतलब हाथी एकदम घोकाल रहा, बाप रे बाप, बाप रे नन्तारो। कर। मुन्दा एरा एन्देर मंजा से, सोड़न मइय्याँ उठवार चिचियारा हेलरा, मतलब चिचियारा हेलरा, बोंगा गे अरा बोंगा हेलरा, बोंगा हेलरा, उत्तरे चोखो आलर जोक फाँक रहचर, मतलब उत्तरे चोखो नू आलर जोक फाँक रहचर, अत्ता तले बोंगा गे। अजगुम हाथी कुक्कन गड़आ की कु कु ना बोंगा हेलरा, मतलब अतरम हाथी कुक्कन गड़आ की कु कु ले बोंगा हेलरा। खोखा तरती हाथी, खोखा तरती, फिर खोखा तरती आलर लवआ हरो, पिटा हरो बअर हाथी खेदआ हेलरा। फिर खोखा तरती आलर लवआ हरो, पिटा हरो बअर के हाथी खेदआ हेलरा रकर। जोक गेच्छा हूँ मल केरा कि नाल घसड़े ती खोड़सारनुम हाथी जुभी नू कोरचा केरा। फिर ढेरे गेच्छा पोल्ला काला, फिर असन एन्देर मंजा, असनुम हाथी होसड़ारा केरा, आद खतरा केरा, अकर? हाँ, मुन्दा एरा एन्देर मंजा से अदिन तेंगालदत। ऊखा गे जोर नना ख़ने गा औरहेम जुबखी पद्दियर, मतलब और कने से बोंगा बेद्दी, बस औरहेम जुबखी अकर, बस और पद्दियर लुआटी धरअर हाथिन घेरचर, मतलब आद औरेम जुबखी हने पद्दियर और धरचर लुआटिन धरअर अदिन घेरचर, मेंजकर हाथी बेपया मनर गरजारआ हेलरा, मतलब बेकाबू मनर की गरजारआ हेलरा। पद्दियर अक्कु बलम बरछा अरा कोहाँ कन्ना ती लवआ हेलरर। अना अना, मतलब लवआ हेलरर, अड्डा अड्डा हाथी गही मेद नू बलम कन्ना गबचारा गबचारा रह केरा, गबचार गबचार रह केरा। यानी पद्दियर गुसन नम्है कुँड़ुख़र गुसन अख़दर पहले तंद्रा सबल गुट्ठी, कन्ना गुट्ठी, तीर गुट्ठी रहत रई मला। तो अनअर इता ना अबड़र गुसन राचा, हन्ने राचा, हाँ, राचा लवना गुट्ठी, फिर राचा अबड़ा के लायर रख, और अबड़ा गुट्ठी तो अइया मंजा, गबचारा केरा, मुन्दा एरा। जोक गहरी नू हाथी नुंजना ती बेहोश मंजा केरा। फिर एरा, जोक गहरी नू, यानी तनी देर नू एन्देर मंजा, हाथी, मतलब नुंजना ती बेहोश मंजा केरा। अक्कु केच्चा केरा बअर पद्दियर एड़पा किड़ियर केरा। अब एरा केच्चा केरा बअर की पद्दियर एन्देर मंजा केरा, एड़पा किड़ियर केरा। हाथी गने एन्देर मंजा अदिन चिगला गेच्छा ती नुखरा अरा एरा लगिया, अरा अदी गही बई ती लाले चुरखा लगिया। तो हाथी, मतलब चिगला दरा, ई तंग्है दिमाग लगाबस की चकमा। आलर एन्देर ननोर, हाथी पीटो जोर होले एन्देर ननोर, कालो खोला करले, और हाथी गे आड़ा मुखा गे टकरो है मला। तो जेतना इसन एन्ने, प्रॉपर्ली क्लोज। तो जेतना इसन एन्ने मना लगिया, अदिन अपन गेच्छा करले नुखारा की एरा लगिया कर। तो एरिया और हाथी गेच्छा करा होते बाहर की दिग बई नू लाले बरआ लगी अकर। लालची लग्गा। हाँ, लालची लग्गा लगी। आद गोखा लगिया का अक्कु गा एन हाथी अहड़ा मोख़ोन, अरा उन्दुल लकड़ा लेखा सवंगिया मनोन। ई सोचा लगी, वाह, एन अक्कु नोन हाथी अहड़ा मोख़ोन और लकड़ा लेखा मतलब एन बलवान मनोन, है कि ताकतवर। अन्नेम एरा मुन्दा चिगला तंग्है खुसमारनन नुड़अर ठुकमुलु, ठुकमुलु चीखनुम हाथी गुसन केरा अरा बआ हेलरा। मतलब एरा, चिगला एन्दरा जान से एन्ने बहाना अंते एकदम चीखना लेखा, जैसे एंगा संगे केच्चस, एंगा दुख मना लगी, एन्ने बात है, खटना वाला चीखना, खटना वाला चीखना ने मिलका तो मला। खाली जान से एन्ने बजे बा। हाँ, एन्ने बजे बजे चीखनुम केरा हाथी गुसन, और एन्ने बआ केरा हाथी, बआ केरा, ए संगी, खन ती चलखा मतलब, ए संगी खन तो चलखा, एन्ने बआ लगी, ए संगी खन तो चलखा, चिगला बआ लगी हाथी, निंग्है दसन एरर एन एवंदा चीखा लगेन, बआ लगी निंग्है दसन एरर की एन एवंदा चीखा लगेन, एन्देरगे एंगन ओतखिम अम्बर नीन चैन काला लगदी, बआ लगी हाथिन बआ लगी चिगला कि ए संगी नीन हन्नन तो तिसगा एन्देरगे एंगन ओतखिम अम्बर की चैन काला लेका, नीन काले होले नेका सुज्जो, एन्ने लंदर पंदर खूब बाचकी रई हमरा। बदिये खाली नौटंकी। ई आलय निंगन एन्ने ई दसा नंजय। बआ लगी कि बाप रे, ई आलय निंगन एन्ने ई दसा नंजय। है मला? एन्ने बाच बाच कोड़हेन चीखा ओलखा हेलरा। तो फिर एन्ने बाच बाच इदरा चा से कोड़हेन चीखा ओलखा हेलरा कर। हाथी धीरे ए, ने रखा दर। अमर का हाथी धीरे खन्नन चलकार ईरिया। हाथी रा, हाथी तो बेहोश मंजकी रहचा। मंजकी रहचा ना? ता धीरे खन्नन चलकार ईरिया। चिगला गही खन नू ओन टिप्पा हूँ खंजलको मल रहचा। तो चिगला तो नौटंकी नलेंद्रा अदी खन नू खंजलको रओ। हाँ, तो अदी गही खन नू ओन टिप्पा भी खंजलको मल रहचा। हाथी बाचा, एन गा उजगो बोका, नीन गा अकय एन्देर बआ लगी चतुर, मइय्याँ ती धर्मे उर्मिन ईरी खोजी। बआ लगी कि एन गा रहचकन के अलगेम नीन बोका रहचकन और नीन रहचकन से चतुर रहचकन, लेकिन कोई बात मा, मइय्याँ ती धर्मे उर्मिन एरा हेलरकी रई, है कि मला? ने बलदौ नलख नना लगी और ने दौ नलख नना लगी, अदिन उर्मिन धर्मेस एरा लगदस कि मला? हाँ, ख़ने आसिक बआ लगी कि कोई बात मा, मइय्याँ ती धर्मे उर्मिन एरा लगी। मुन्द एरा, ई बग्गे एकला बआ ओंगिया, अतले हाथी जोर से हिटिंगना बेसे नाक्का दरा केच्चा केरा। फिर इन्दा बाचा कि कोई बात मा, नीन एंगा गने एन्ने बेईमानी नंजकी, लेकिन कोई बात मा, धर्मेस उर्मी एरा लगदस, है कि मला? एन्ने बाचा और हाथी मतलब केच्चा केरा। अकर मुन्द एरा, चिगला मेर्खा तरा थोथड़न मतलब उठुआर बाचा। अकर एन्ने घोखा लगी, घोखा लगी कि मला? एन्दरा, एन्दरा? चिगला। अस्तले उसुम खेस उरखा लगिया, मतलब अस्ते कुना बग्गेम खेस उरखा लगिया, है मला, कन्ना गुपकी चस्ते। लच ले हाथी मइय्याँ चिगला अरगिया, मतलब चिगला हाथी कोहाँ रात्रि तुझकुरा के असन हाथी मइय्याँ अरगिया चिगला एरा, अरगिया, अरा खेसन टाटा हेलरा। फिर असन अरगिया देखिन मंजा, खेसन टाटा हेलरा। उसुम उसुम खेस अकय एम्बा लगिया, मतलब चकियक मला एकदम हेस हाथी के एकदम अकय एम्बा लगिया दिगे। चिगला खन मिंखा मिंखा हाथी खेसन चीपा हेलरा। फिर चिगला एन्देर मंजा, इतना खुश मंजा कि खन्नन मिंखा मिंखा एकदम हाथी के खेसन चीपा हेलरा। आ बीरी, एरा इसन मेना बढ़िया इंटरेस्टिंग रई। आ बीरी ओंघोनुम चिगला ही खेड नुर्दिया केरा। आ बीरी ओंघोनुम चिगला ही खेड एन्देर मंजा केरा? नुर्दिया केरा। चिगला सम्हरारआ बिद्दिया कि ततखा तंग्है हाथी मेद नू खुपुचका कन्ना नू उमड़ारा अरा हिटिंगिया केरा। फिर चिगला सम्हरारआ बिद्दिया, खतते, खतते, खतते एन्ने सम्हरारआ बिद्दिया मला। अब मान के चला आद हन्नी सम्हरारआ बिद्दिया, लेकिन इसन एन्ने कन्ना दबुचका है मला। त्रिशूल लेखा असन एन्ने टाटा लिया, लेकिन फिर देख ले, एन्ने सम्हरारआ बिद्दिया, एन्ने खतरा बिद्दिया, लेकिन फिर सम्हरारआ बिद्दिया, एन्ने मंजा केरा, अरा एन्ने मंजा केरा, मान चल त्रिशूल लेखा असन घोपचका रहचा, अइय्या मत घोपरा केरा, मतलब इदिस, हाँ, चिगला एन्ने कट्टिया केरा इदिस है, एन्ने नती नू, एन्ने कट्टिया केरा। हाँ, तब एरा इसन एन्देर मनी से, एरा इसन सम्हरारआ बिद्दिया, कि ततखा तंग्है हाथी मेद नू खुपुचका कन्ना नू उमड़ारा अरा हिटिंगिया केरा, ततखा एरा एन्ने मंजा दिम केरा, मतलब बालर मा, एन्ने कन्ना दबुचका रहचा, हाँ, तो हाथी के हट्टा जाएगा, हाथी की चिकी ती मिच्छा मनो मा। तो ई मिच्छा जैसे मनो तो अइय्या मा देने अरगिया और मोखा लगिया, लेकिन आद धनी जे हिसाब से देने पिछड़ारक मला। बस एन्ने, एन्ने मंजा केरा चिगला, लेकिन असन सम्हरारआ देने, एन्ने सम्हरारआ दिया, बस कन्ना एन्ने घोपचका रहचा मला, अइय्या पूरा इस्ते नटे कुछ देने कट्टिया केरा। इस तरह पार मंजा केरा। अब इस्ते कुना एन्ने पार मंजा केरा। तब एरा एन्देर मनी से, चिगला ही ततखा बड़ियार पन्ना ती कन्ना ती नू कुड़रार चिगला टंगरा दरा केच्चा केरा। अब नीन जाय सी बात रई इसन एरा, अब अगर इसन एन्ने कोरो कालो, जे कन्ना रओ आद, होले उज्जो। हाँ, एका उज्जो, एन्ने टंगरा केरा, बाकी बाद चिगला तो एकरा एरा जैसे रात रई मा। इसन कुड़चा केरा तो बाकी बाद इतरा शरीर, अब आद भी तो एन्ने टंगरा केरा, तो अइय्या तो एका सब उज्जो। अब अदिन ने उतरो, जसले कुन उज्जो। बस अन्ने टंगरा दरा आ चिगला भी केच्चा केरा। तो इसीलिए एन्देर मनी एकासे करम ननोर अन्नेम अदिगी फल ख़क्खरी, ख़क्खरी कि मा ख़क्खरी? ख़क्खरी। तो चिगला एन्देर नंजा खुद पाती हिड़िया लगवाचकी ता, लेकिन इदी जादे चलरा कि मा चलरा कि मला? तो ताम भी केच्चा केरा, केच्चा केरा कि मा? अब एरा नम्है घटना सवाल एकासे रात से ही देखना। एकासे सवाल मिनी से एरा। हाथी अरा चिगला एकासे उज्जा बिज्जा लगिया? हाँ, कोड़ेम दव से उज्जा बिज्जा लगिया है मला। मुन्दा नू एरा, मुन्दा नू इसन एरा। हाथी, मतलब एरा चिगला गही जिया नू एन्देर पाप कुन्दरा आद एन्देर घोखा हेलरा। चिगला गही जिया नू पाप घोख कुन्दरा आद घोखा हेलरा कि हाथी गही अहड़ा एन एकासे मोख़ोर है मला। मुन्दा एरा हाथिन पिटा गे चिगला एन्देर उपाय नंजा। हाँ, एन्देर बाचा, गुचा खेस मोख़ा गे निंगा ओदम जे अक्कुन इन्ना एरा ने, पद्दा ता आलर होरमर एरा ने, उंखर नर बोड़े गुट्ठी ओना की इन्ना। हाँ। एन्ने बअर की अदिगे मतलब नंजा। चौथा नंबर एरा, चिगला गही कत्थन मेंजका ती हाथी गे एन्देर नुकसान एकासे मंजा। तो चिगला गही कत्थन मेंजका ती हाथी एरा केरा अदिगे मोखा, और अदिगे एन्देर नुकसान मंजा, अदिगे जिया चइल केरा, चइल केरा कि मा जिया? हाँ, मुन्दा एरा, जिगा पचगिस गही कत्थन मेनर पद्दन ता आलर एन्देर नंजर। हाँ, खदखदाय कालकियर, मुड़ो कालकियर, है कि मला? छठा नंबर, और जैसी बात है, नेकिम बेल खो, नीम और कि मा, बाचर निमन, अगर निमा बरआ के बो अगर अल्ला केसन फरना मिसन एक्सीडेंट मंजकी रई, होले अल्ला बोले तो नीम भी जा, फिर नीम तेंगोर का नहीं करना, अल्ला तिंकी रहचा, अब नीम कहला कि दूसरा संगेर गुसन तेंगे, होले और अलखुर कि मलखुर। अल्ला बोकर दस का अल्ला तिंगे विश्वास इंसान चस्का। तो अन्नेम बेस इसन। अब आगे एरा मुन्द सतवाँ नंबर, हाथी गही केच्चका ख़ोख़ा चिगला एन्देर का दव लेखन रआ उंगिया का पोल्ला तो एन्देर मंजा। तो हाथी गही केच्चका ख़ोख़ा चिगला दव कुना रआ उंगिया का एन्देर मंजा। हाँ। हाथी गही केच्चका ख़ोख़ा चिगला भी संगे संगे केच्चा केरा, एकासे केच्चा ईरका? हाँ। अन्ने मुन्दा एरा आठवाँ नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता, ई टीप ती आलर गे एन्देर लूर ख़क्खरी। हाँ, ई टीप ती आलर गे एन्देर गो लूर ख़क्खरी, तो नीम एकासे नलख ननोर, एकासे धतम ननोर, अन्नेम निमा गे ख़क्खरो, है मला, अन्नेम निमा गे, हाँ, अन्नेम खंजपा ख़क्खरो, अन्नेम फल ख़क्खरो, है मला, तो निमा गे अन्नेम नलख नन्ना रई। एग्जाम्पल 4, नीम लगोर बबुल का पेड़, बबुल का पेड़ इरकदर? ये एन्देर रात रई? हाँ, काटा रात रई, अच्छे रात रई। और बेद्दो टटखा, तो ख़क्खरो? हाँ, ख़क्खरो। अदिक लिए टटखा की मन्नी लगवाक लगो कि मला? हाँ, अन्नेम नीम अक्कुन बढ़िया से मा बचोर, एरा इसन, ए मेना, अन्नेम नीम अक्कुन बढ़िया से मा बचोर, और परीक्षा नू बढ़िया अंक बेद्दोर ले ख़क्खरो, बढ़िया परीक्षा नू बढ़िया बेड़ा नू मा ख़क्खरो मला, अदी चड्डे निमा गे बढ़िया से बचना रई। अक्कर? और इन्ना ता इसा नू मुंजरा केरा। मुंजकर? बुझवाल। अच्छा, नाम बुझवाल भी ननोन। लेकिन नाम पूरा सेब्बा सेब्बा मेन्ता एरदत, जे होरमर गे आसान मनो। मतलब मला, नाम एरोत नाम इन्ना हन्ने एरोत, जैसे जे आसान नू मनी एरा इसन। जैसे मनते नम्है कुँड़ुख़ नू भी ऐसे ऐसे शब्द मनी मा, जे अदिन नाम बलदत, अक्कर? अन्ने का शब्द एरोत नाम इन्ना, और नीम तेंगना गे चिहुट ननके अक्कर, कि अदिन माने एन्दरा मनी अदिन अक्कर। तो जैसे कि एरा नम्है एग्जाम्पल 4 नू इसन दे उन्टा, ओंगोन माने, हिंदी नू एन्दर बोल, ओंगोन माने? एक बार। हाँ, एक बार, एन्ने नीम तेंगके अक्कर। हाँ, अन्ने मरा इसन। छिंडिर नखरा। छिंडिर नखरा माने? एन्दर मनो कालो? ए, तेंगते कला, बंदर लेन तेंगते कला नी? हाँ? हाँ, तो अलग मन्ना, छिंडिर नखरा माने अलग मन्ना। अन्ने मरा? पंजका माने? पका हुआ, एन्दरा मनो? हाँ, अत्रा बेटा, अगला भी जवाब चिन्हा। ए सरना माने? What? What? ए सरना माने छूना, अक्का? ए सरना माने? हाँ, अदिन ए सारा, मतलब अदिन कप्पा, छुआ, अक्का? अन्ने मुदरा, ए ईद निमा गे ओर्मा गे अख़ना चाड़ रे का? यस। अन्ने मुदरा? पांदहे मतलब? हाँ, पांदहे मतलब माने उपाय, उपाय नन्ना अक्का? यस। इसमें पद्दियर माने? ए, गाँव वाले, एन्दरा मनो? गाँव वाले। अन्ने, लुआठी मतलब? सोट्टा। ए, लुआठी मतलब मसाल, मसाल, हिंदी में बोल, मसाल। लुआठिन मसाल बअनर हिंदी नू अक्का। अन्ने मुन्दा एरा, एरा कुँड़ुख़ बक ते हिन्दी बक कमना रई, हिन्दी शब्द कमना रई का? जा, अन्ने मुन्दा एरा, चियम मने? हाँ, चियम मने चेंगना, चूजा, अक्का, एन्दरा? चूजा। अन्नेम सवंग मने? ए, मेना ने, सवंग मने? ताकत। हाँ, ताकत, ताकत। अन्ने मुन्दा कुन्दरा हेलरा, मतलब? हाँ, जनमने लगा, अक्का। भदड़ा, भदड़ा मने? भादरे। ए, भदड़ा मने छोटा जंगल, अक्का। मुन्दा एरा, खेबदन मने? हाँ, चार मतलब? जल्दी। एन्दरा? जल्दी से जल्दी। ए, जल्दी मला। जरूरी। निमा गे परीक्षा नू पास मना गे मतलब बिड़ना टूड़ना चाड़ रई, मतलब जरूरी रई, अक्का। चाड़ मने जरूरी। ए चाड़ बालकर नीम मा बुझरा लकर का? कम बुझरा लकर का, मा चाड़ मने जरूरी। फिर पिटरी मने? और कुर्ती मतलब? रात का भोजन, यानी शाम भी बांग दरकर। नाड़ी मतलब? उर्मिला पता रे? उर्मिला पता रे मिला? उर्मिला ने का निंगा मना करी। तो पता रे? नाड़ी? हैं? हाँ, तो निंगा पता रे की? इधर है। मल बदई। मल बदई? हाँ। मल बदई। नहीं जानते थी। मतलब नहीं मानती है, क्या? चाड़े। चाड़े। हाँ, जल्दी, तुरंत, क्या? पचरी। पचरी। दीवार। हाँ, दीवार। खापना। चराना। चराना या पहरा करना, क्या? मुन्द। मुन्द। आगे। मुन्द यानी ओन्टा मुन्द इसन लिख करे, आदमी मुन्द मने मुख्य अक्कर। अरहबाना मतलब? अरहाना दूसरा कोई को बात रहना। अरहबाना यानी आदेश देना, एन्दरा? आदेश देना, संदेश देना। कन्ना यानी? कन्ना। तीर, एन्दरा मनी? तीर। अन्ने खेरन, खेरन मने? सड़ा मने? सड़ा। सड़ा। ए सड़ा मने आवाज। ओके? एंग्है सड़ा निमा गुसन मेंदरा लगी? हाँ, मतलब एंग्है आवाज निमा गुसन मेंदरा लगी, इन्ने, ओके? मुन्दा एरा, संधि। संधि। हाँ? संधि मने अमावस्या, एन्दरा मनी? अमावस्या। हाँ, माखा मने? रात। हाँ, जनकारार, जनकारार मने? डरना। हाँ? जंजकार। हाँ? सकत हुए, सकत हुए, एकर? जंजकार यानी मा अचानक मने, मतलब, फलना से ओन टिप्पा चिचकर, ओन मतलब ओन डंडा चिचकर मा, पूरा एकदम जंजकार ते बोंगा। हाँ। इन्ने मा मने? आव जंजकार ना कर। हाँ, अचानक होला। तेरी सन रा। अदे यानी धांसड़े। धांसड़े। हाँ। धांसड़े मने ऊंची जगह अक। अन्ने लाले चुरुकना। हाँ, लार चुरुकना या मुंह से पानी आना, एन्ने बांगदस। हाँ। ए आरती, नीन छिखरा लगदी मला? मेना? खंजरखो मतलब? आंसू। आंसू। उर्मिला के से कितना बढ़िया से भिंजकी? खंजरखो। खंजरखो मने खा ले उर्मिला? हैं? ए नीन खंजरखो मने खा ले? हाँ, तो आंसू। और जोखई। लड़का। हाँ। मुन्दा एरा। आबेरिंता। उस समय। उस समय का। हाँ, उस समय का। लोहाड़ी। हाँ, दिन का भोजन करने का समय। इदिन मने लोहाड़ी और कुर्ती मने? हाँ, नीम कुर्ती एवंदा बजे मंडी ओन्दा? 9, 10 बजे। 8 बजे। अने कीरा। भूख। हाँ, भूख। पेल्लर। हाँ। मुल्ली। ए? कुँड़ुख़ नू मुल्ली मने? कीमत, महबा, है ना? कीमत का? मा मेंदत ना। ए, नेम कुँड़ुख़ नीम कुँड़ुख़ बढ़िया से कछनखरआ बलदर, अदी चड्डे बलदर अक्कर। है मला? इसन एन्देर मनी, मुरली, नाम मेंदा तरा, ए बाजार नू कादत, कुँड़ुख़र गुसन रओत, होले इदी गही एवंदा मुरली रई, इदी गही एवंदा मुरली रई, एन्ने मेंदा तक्का। हाँ। तो मुरली मने मनी काली नम्है कीमत तक्का। और फिर से मनो कालो खत्ती, खत्ती मने एन्दरा मनो कालो? हैं? बहुत ज्यादा। ए, खत्ती मने एन्दरा मनो कालो? नीम होना दर पाए। तो एरा इसन। बेचारी। हैं? एन्देर ननो खत्ती गे उरखा मंजा केरा बरआ गे का? हैं? एन्देर ननो खत्ती गे उरखा मंजा केरा बरआ गे, यानी बेचारी गे उरखा मंजा केरा बरआ गे, है मला? अनि मुंजरा। ए मुंदे मने आगे खाई। हाँ, पत्नी। उखा मने? उखा मने? ए अंधकार। अक्कुन एन बाहरी मल कालोन उखा रई, मा बअदर? हाँ, अन्ने। एसुंग मने? अन्ने मुंदेरा। मेरसो, मेरसो मने? अरे वाह, मेरसो मने नीम अख़ा लक्कर? एन मतलब मेरसो मने। एंगा गे पुना चिन्हा कर। हाँ। अन्ने मुंदेरा। मुक्ता मने? औरत। औरत। अन्ने मुंदेरा। पिचकन। दबाना। अन्ने मुंदेरा। असन। ए, असन। हाँ, उधर या वहाँ आकर। और इसन मने? हाँ। अब मुच्चिया। मुच्चिया यानी दरवाजा मुच्चा, दरवाजा खुल्ला है खुला। यानी नाम दरवाजा में होता बलिन, बलिन मुच्चा, बलिन खुल्ला है। हाँ, इन्ने बात खुला आज। फिर मुंदे आने से हाँ, इधर का, अन्ने अख़ओर। हाँ, अख़ओर मने जानेंगे। ए, अमके हला मना, अमकले मास्टर अख़ओर कालोर। ठीक है? हैं? अन्ने, अन्ने मेरा, ओरतस। अकेला। हाँ, अकेला या तो एक आदमी बआ ओंगदर, है ना? ओरतस अत्रा काला लगियस, यानी एक आदमी उधर जा रहा था, ठीक है? मुंदेरा, इदिस्ता। यहाँ का। हाँ, यहाँ का। इदिस्ता ओन्टा ख़द्दस लोहरदगा केरस, ठीक है? हाँ, नेतकी माखा। नेतकी माखा। कल का रात। ए, नेतकी माखा मने प्रत्येक दिन। ए, नेतकी माखा मने एन्ने मनो कालो? हाँ। अन्ने मुंदेरा। नेतकी माखा मने प्रत्येक दिन मंजा केरा। अन्ने चरखा। बात चरखा, उसका बात को सुनना। हाँ, ध्यान से सुनना। कर चरखा मने ध्यान से सुनना। मंखियस। हाँ, भितराना, अंदर करना। कर मुंदेरा। नेम्हा। हाँ। हाँ? इधर? इज्जत करना। नेम्हा माने पवित्र या साफ, कर? हाँ, नेम्हा माने एन्दरा मनो कालो? पवित्र। हाँ। पवित्र भी बात करी, या साफ भी। हाँ? ए, एन्दरा बात रई, ऐसा। ईद पवित्र अड्डा रई, है मला? मतलब ईद साफ जगह रई, या तो पवित्र जगह रई, कर? मुंदेरा, हीड़ना मने? हाँ, हीड़ना मने एन्दरा मनी? हाँ, हीड़ना मने? ए, हीड़ना मने मनी? जबरदस्ती। घिनारना, कर? हाँ, ए, घिरना, मतलब, आस एंगन मुरुख हीड़दस, मतलब, मुरुख घिनारदस, कर? अन्ने मुंदेरा, हेड़ पेचआ, मतलब? हाँ, हेड़ पेचआ। अच्छा, बढ़िया नहीं करना। हाँ, अच्छा नहीं करना कर, या तो एड़पेचआ, आस एंगन एड़पेचआ नंजस चिच्चस, मतलब, लौचा चिच्चस, या तो एड़पेचआ नंजस चिच्चस कर, या तो बात है ना, बिगड़ाचा चिच्चस, है कि ना, एड़पेचआ नंजस मने? बिगड़ाचा चिच्चस। हाँ, अन्ने मुन्दा एरा, अड़सोर, अड़सोर। हाँ, आस लोहरदगा ती इसन एका बारी अड़सोर, मतलब लोहरदगा से यहाँ कब पहुँचेगा, है कि नहीं? अन्ने मेना, ओहदा, यानी ओहदा, ओहदा यानी मनी पद। एंगा गे इसन साहेब गही ओहदा रई, मतलब एंगा गे इसन मास्टर गही पद रई। एकर ओहदा यानी एन्दरा मंजा केरा? पद। अन्ने मेना, चंदो, चंदो मने? ए, दीदा। चंदो मने एन्दरा मंजा? हाँ। चंदो मने नाम चाँद हूँ बआ ओंगदत और महीना हूँ बआ ओंगदत। कर? अन्ने मुन्दा एरा। लेकिन नीम एरा वाक्य के हिसाब करे अपना रखकर नाम एन्ने बोलती। नम्है एवंदा चंदो रई, तब एवंदा मनो कुलो? ए? हाँ, दो एड़, 12 गो रई, है ना? लेकिन बोल कि, मतलब, अक्कुन बारी चंदो उरखी रई कि मा, होले नीम फागु, चैत, एन्ने बोल। मा बोल। तो, नमा कत्था नमा गे बुझुरना रई का? अन्ने मुन्दा एरा। मंजकन। हाँ, हो गए। एन अक्कुन 18 बछर गही मंजकन, है बोला? मतलब हम 18 साल के हो गए। अन्ने मुन्दा अक्कुन इय्यम, मतलब? इधर। इय्यम, इय्यम। यही। हाँ, मतलब इय्यम इसी में अकर, इय्यम नाम बचोत अकर। अन्ने मेरा, किय्यम बोलन ता? हाँ। फिर कपड़े। किस्मत या कपाल, है कि मला? अकर? बजर। बजर। हाँ, बजर। हाँ, बजर मतलब बजर। अकर? खतरू मतलब? गिरने वाला। हाँ, गिरने वाला। गैंसी। गैंसी मने? तो इसन ना गैंसी मने चुगलखोरी करना। है कि ना? एन्दरा मने सर? चुगलखोरी करना। एन्दरा मने? ये मतलब गैंसी मने चुगलखोरी करना। नीम बड़ी, ये नीम बड़ी गैंसी रअदर। का? मतलब नीम बड़ी चुगलखोरी नन्दर, का? निमा हमरा बदन अन्नु खंदर, का? अन्ने मुन्दा एरा। गुड़ गड्डी। गुड़ गड्डी मने? गोबर गड्ढा, का? हाँ, खार। नदी। अन्ने तिलतआ। हाँ, पीछे करना, है ना? रोटओ। रोटओ। हाँ? मतलब केवल। केवल। हाँ। आ मतलब केवल या अकेले बआ ओंगदत, आस मा रोटओ खार तरा केरस। मतलब अकेले भी खार तरा केरस, है कि मला? केवल। या तो आस गुसन रोटओ ओन्टे केला मोबाइल गे का? मतलब केवल आस गुसन ओन्टे केला मोबाइल गे ने। कज्जर, कज्जर मतलब? ये दबाना है कि मला? जातना, असन एरा। मतलब, आस एंगन मा, खंदरो खेवा कज्जदा चिदस। या तो एंगन खंदरो खेवा एक कज्जी ची, एन्ने मनी कि मला? एन्ने वाला। सत्य, मतलब? ये सत्य मतलब सच। निमा गे, हमें, निमा गे, होरमा गे, हर एक खेवा सत्य कछनखरना चाहिए, है कि मला? यानी सच बोलना चाहिए। सर, आद असन कुग्गा लगदस। ए, देख। ए, अभी देखो, अभी, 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 अभी। ए, ना, नहीं। हाँ। हाँ? ओ, इधर उसके लिए। हाँ, इधर से ले, फिर से मेरा। सत्य मतलब सच है ना? ये मेरा। इल्तना। हाँ। ए उर्मिला, एलसीएम एन्दरा मनी? हाँ। ओ सर। हैं? चला एक बार होरमा जोखा नना तो हाँदर नना बड़ा रे। एदा एक बार, ने ना हाँदर नना। एदा एदा होरमा ने हाँदर। हेद्दे दे दा। ने ना हाँदर ने दा हेद्दे। इसा नो, इसा मेरा हाथ है, इसा। हाँदरू जोखा से ने रा, एकासे कुँड़ुख़ बचनर से। इसा नो रहा था। हैं? इसा नो रहा था। रंडी लंडी आलर नू खेलना उसन बा। ए, चुआरो, जोखा, पहली मंजा। ए। ऐसा नहीं रहा भैया। ए बाबू घर। जरा तो इधर बिड़ा में ना पेल्ला रे। ए, नीम भी मा ख़न्दरदर। नीम भी मा ख़न्दरदर। ए, दाई, बढ़िया। खड़ा तो करेगा। अद्दा। हैं? ए, अमय नुखा रहा है, एथरा आई सर नीन। हाँ, चल। ए, अमा ख़न्दरा, पुत्रा में तो तेरा उड़ा है, मा ख़न्दरा। इधर इतरा, इतरा। चल, इसमें ना। ए, मीना, तरकुटी नू मने? हाँ, किनारे में। खेक्खा नू। हाथ में। ए, एन्दरा बेचल देनी, उइया कुन। फिर इसे ना आगे। इत्तिकाम मतलब? इत्तिकाम मने? उतरा हुआ। हाँ, उतरे। मुन्दभारे। ए, मुन्दभारे मने? हाँ? ए, हाँ, मुन्दभारे, मुँह के बल मा, सामने बआलदस। निंग्है मुन्दभारे मा उक्कर रअदस। मतलब निंग्है सामने उक्कर रअदस, क्या? उसके बाद एरा, खेक्खन। हाँ, और खेक्खन इंजरा मतलब? हाथ दिखाना। हाथ फैलाते, एकर। खेक्खन इंजराते मतलब हाथ फैलाते। एटरका मतलब? हाँ, एटरका लेखा पेटर, पेटर नन्ना का? नहीं। हाँ, एटरका केतर लेखा बा। ए, नीन कुँड़ुख़ बुझुरकी मला नी? मा बुझुरी? मा बुझुरना तो मने मने मुरुख के बाला ना। हाँ? हाँ, एरा, मुन्द एरा। अइतका, अइतका मने? अइतका, अइतका, अइतका। अतका। पहना। पहना हुआ। तेमना। तेमना मने? ए? सर। तेमना। बताना। ए, तेमना मने भीख लेना। भीख लेना। अरे मुन्द एरा। धिड़की। धिड़की। खिड़की। ए, धिड़की। धिड़की मने? डाँट। हाँ। धिड़की चिअना मतलब केबना, केबना। डाँट। अन्नेम एरा, कपनुम। हाँ, या हाथ रखते। खत्तस। खत्तस। हाँ। खत्तस मने? खत्तस मने बेचारा। खत्तस मने मा गिरना मने। हाँ। बेचारा। खत्तस मने बेचारा। आँखी। आँखी। हाँ। आँखी। ए आँखी मने गर्मी लगना। हाँ। और किन्ना मने? ठंडा। ठंडा। हाँ, किन्ना मने ठंडा लगना। अन्ने चाली। हाँ, अंगना। खद्द पेड़िया। बाल अवस्था। खवा पेड़िया भी मनाऊंगी। तुक्किया। फिर उपड़ारना। उठाना। खटपटाना। कर। फिर मुन्द एरा। भोड़। भोड़, भोड़। मतलब गलती, नीम भोड़ अम्बा नना कर। हाँ। 11, दशा। अवस्था। दशा। हाँ, दशा मने स्थिति। उड़ुच लिखा। उड़ुच लिखा मतलब भरपेट। नीम उड़ुच लिखा मंजा मला? मला। नीम भरपेट। बेक। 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 हाँ, नमक। चटतार। चटवाना। हाँ, चटाकर। लुंजना। बतना। हाँ, और चीखना। रोना। हाँ, रो पड़ना। खेबदा। बेड़हा। खासी। खासी। कठोर। वजन। बेड़हा माने कठोर। वजन। हाँ। वजन। ये कठोर माने मान के चला मेरा। एक वजन, वजन। मकई में इड़िया कर रहे ना, और मोख़दर। एक तो अकय बेड़हा लग्गिया ये मकई। मतलब, अकय कठोर लग्गिया है कि मला? वजन सब मनो से। हाँ? वजन। ये वजन और मा मनो। मुदा एरा। अमरे। अमरे ने मना। अमरे मना। ए उर्मिला, मेनालदी? अमरे ने मना, कुछ देने तो? पता मल्ला। अमरे मने बगीचा, एन्दरा मने? बगीचा। केबनुम। असरा खचना। असरा देखना। ये असरा खचना। मतलब काँप जाना, पइयाँ करे असरा खचका। एन्ने वाला के? अमड़ी मंडी। पतखा हिलरा। मतलब पिघलने लगा। बर्फा दिन मंजा पतखा हिलरा कर। मतलब पिघलारा हिलरा कर। फिर एरा खोप्पा। खोप्पा मने? ए खोप्पा मने पौधा। ए निम्न मेना लगदर। खोप्पा मने पौधा। कुक वाला खोप्पा, खोप्पा अमके बुझे नी। है कि मला? आधा बाचकी रहचा। मुदा एरा। मेढ़ो। ए, मेढ़ो मने भालू। पहें। ए पहें मने लेकिन। एंगा मोटरसाइकिल ख़क्खरना पहें मा, होले एन गा राँची चिचकान पहें। पहें मला का? अन्ने रई इसन। ससाइत। ससाइत। ए ससाइत मने कठिनाई। कठिनाई। एंगा गे मुरुख ससाइत मना लगी, मने मुरुख कठिनाई मना लगी, एकर? हाँ, खिलपाइत। खिलपाइत मने? ए खिलपाइत मने भी मनी दुख। एंगा गे मुरुख खिलपाइत ख़क्खरा लगी। मतलब एंगा गे उर्मी दुख ख़क्खरा लगी। असमा मिखना, मिखिया। हाँ। भदड़ी। भदड़ी मने? ए चमगादड़। मतलब नीम भी बादुर बादुर आर भी ठीके बरी, मगर हिंदी नू चमगादड़ बओन ले और बढ़िया चकोर की मला? फिकड़ो। एड़गा उड़न बअनर फिकड़ो। ए बुलबुल पक्षी। ए घाटो एक प्रकार का पक्षी रई का? अब इसे ना पाऊ। मतलब? एन्दा? पाऊ मने मनी मांस। अरे पाऊ मने बे आड़ा मने एकर? पाऊ मने मांस एकर? खंजपा। फल। मुदई। इदिन अख़ाई दखना चाड़ रे। मुदई। एन्देर मनी उर्मिला? एन्देर मनी? माड़ुआ। मुदई मने मनी दुश्मन। का? मुदई मने एन्देर मनी? नीम अख़आ लक्कर? हाँ, एन हूँ बल्ला लक्कन, एन हूँ कंडे कंडे। मुदई मने दुश्मन मने का? नीम एंग्है मुदई हिकदर? हाँ। अन्ने मुन्देरा, पाद एरना। पाद एरना। मतलब असरा एरना या तो बाट जोहना, एन्ने बअदर हिन्दी नू। अलखना। देवड़ा। देवड़ा नेका मतलब, हाँ, भगत, ओझा माती, पंडित, अक्का? अबड़ा दिम बोड़ा बअनर। मुठन। मुठन। ए मुठन मने रूप। निंग्है मुठन मा, एंग्है भतीजनी लेखा एथरी। मतलब, हाँ, मुठन यानी रूप, अच्छा। फिर अइसन, बिरही। बिरही। बिरही मतलब मनी कली पूजा का सामान। एन्दरा? अइसन। कंफ्यूज मल्ला मना अइसन रा। बिरही यानी पूजा का सामान, मेंजकर। और अइसन मनो कालो, बिरही यानी पूजा का सामान और बिहरी। अक्कुन उल्टा मंजा मा? बिहरी, बिहारी, बिहरी। तो ईद मंजा केरा चांदा बिहरी नन्ना वाला चांदा बिहरी, अक्का? एड़पा तले 10-10 रुपया नेदा दकी चांदा नन्दत मला? आद मंजा केरा बिहारी, बिहरी, अक्का? और इसन मनो कालो बिराही। एरा इसन कोई फरक टूड़ा चलदा। ए नमा बिड़ना नू कभी जब मिली ची, अक्का? तो इसन फरक नीम एरा लेवा इसन। एन अत्रा मनर केरा तो, अत्रा मनर केरा तो। बिहारी, बिहारी। ए बिहारी मा। ए? ए, निमा गे कंफ्यूज मल्ला मन्ना है मला? इसन एरा, इसन टूड़का एन्दरा। बिहारी। ए, बिरही। बिरही मने एन्दरा मनी? ए, पूजा का सामान। पूजा करना। आरती करने का सामान। पूजा का सामान, अच्छा। अइसन, ए, बिरही मने पूजा का सामान। और ये दूसरा मने रा। पूजा का सामान करना। और इसे नहीं मिलता? अइसन, अलग फरक लगा। बिरही, पूजा का सामान और बिहरी। बिहरी मने? चंदा करना। चंदा कर रहे हो। चंदा करना, मतलब, नाम हिंदी बतात मा कि नमा गे एन्देर करना रई, नमा गे चाला, अइसन, चाला पच्चो गही पूजा नन्ना रई, नमा गे बिहरी नन्ना मनो, ओके? हाँ। अरे बा, बिरही मने पूजा का सामान, ओके? हाँ, दुनो फरक अक्कर किरकर? कैसे? अक्कुन आगे रई सन। खेड़ो मने? बुत्तो। खेड़ो मने? बाहुबली। खेड़ो मने पतोहू। पतोहू। पुतोहू। हाँ? है, पतोहू बना। पुतोहू बना। बहुरिया तो बना कि बहुरिया। बहुरिया। ये तो अपना बॉयफ्रेंड बोलता है बहुरिया। चले, मुदा, मुदा। कुरुब यानी? पति। कुरुब यानी? हाँ। ए, कुरुब यानी धनी, अमीर, का? अड्डो। बाय। ओय। गाय। चोखना। तोड़ना। इधर। चोंखना। चोंखना। चोंखना माने? हाँ, चुम्मा करना। और चलेगा। अड्डे चोखे, अड्डे चोखे मतलब? इतना इतना मन ना है खुला। एक अड्डे चोंखना यानी चुम्मा करना। और चोखना मतलब तोखना, तब इसे हम लोग तोड़ना, कर। एक अड्डे अलग फरक में इंद्रा बोले, इंद्रा बात कर ले, कर। इतने ना, नाम को तेंद्रा, मंडी। मतलब ना, ओन्ना वाला मंडी, फिर लंडी। कोढ़िया मतलब है क्या? तो निमा कंफ्यूज मल्ला मना क्या? और लेकिन गुचा नाम लंडी तरह का लोग। तो मने कोढ़ी लोग तले जाते हैं। हाँ। कोढ़ी चौक में। मंडी मने, मंडी ओन्ना उल्ला, और लंडी मने कुड़िया, अच्छा? हाँ, एकदम कुड़िया। नीम बड़ी लंडी रअदर, रअदर की मला? तो हाँ, एकदम, एकदम, एकदम। सुपर वन। अन्ने मेरा मुंडा, मुंडा रा। पापा। पापा। ए उर्मिला, पापा मने एन्दरा मने? नीम एन्देर तिंकर। आगे तेंगा चो पाटे की मला? पापा। पापा मने तो आप वो पाटे कि मेरा बाप। मुंडेरा, मुंडेरा। ये खक्खर, खक्खर मने? ए, खक्खर, खक्खर। मिला। हाँ, पाकर, क्या? मिला पाकर। नीतकी। नीतकी मने? ए नीतकी मने मनी प्रत्येक दिन। हाँ, चेड़ा मने मनी? ए किशोर अवस्था, अक्कर? चेड़ा मने, मम मिलके चेड़ा जोखस? हाँ, तो चेड़ा मने मनी किशोर अवस्था, अक्कर, एन्दरा मनी? किशोर अवस्था। हाँ। अन्ने मुंडेरा। इसन एरा रिमिक्स 777.7 बअर कदस की नाइस। मेंजकर? यस। नीम हमरा कदर तबु नाइस बअनर, एन्देर बात रई? निम्है खंदरना बढ़िया बअनर निकिम बा। अजगो एरा ने सर। हैं? पीछे तरा होरमर बैठरा लगनर सर। ऊपर का एकदम बैठरा लगनर। आगे तरा। सबको बताना है। किशोर अवस्था। ए, नमा गे अक्कुन पुना पुना चीज एरा गे काला हिक मला। मुन्द एरा, हेतेड़। होश, होश। हाँ, मालूम नहीं होना या मालूम है मला। निंगा गे हेतेड़ मल्ला, एक बार पर देखा करके नू। अन्ने बअनर की मा? मेंजकर दा? हाँ। अन्ने मेंजकर दा? ए, निंगा गे हेतेड़ मल्ला, बढ़िया सुपना से। हाँ। अब ऐसा ना, बढ़िया, यानी? मजबूत। हाँ, मजबूत, ताकतवर। डहना, माने? हाँ, डहना, डहना। डहना। ये डहना माने? अच्छा नहीं करना। अच्छा नहीं करना या दुख देना, अक्कर डहना यानी कल्ला से डहना पिक्चर, अन्ने। फिर लस्सर यानी? लस्सर मतलब जल्दी अथी कर देना। लस्सर मतलब अथी कर देना। हाँ, परेशान करना। लस्सर माने मजदूरी करना। मरचा। मजे करा वहाँ, चले। मुन्दा एरा इसन, इन्हें फोन बना दे चले। शाम। ये, इधर पास क्या नहीं, बढ़िया बा? शाम। मतलब, जैसे इन्हें ना कि बीतिया की, तो बदले वाला बाल है कि बितिचका वाला बाल है? बितिचका वाला। हाँ। आने वाला। बितिचका वाला। पीछे वाला को। चेरो मनी मनी वैसा। चेरो मनी मनी बीता हुआ अक्कर। और नेला, नेला पुल्ले। हाँ, बरने वाला का है क्या? पानी बरसना। पानी बरसना। अब इसे ना फिर आगे। पुइकी रहचा। पुइकी रहचा माने? पानी आया था, पानी आया था। बारिश हुई थी, अक्कर। पानी आने वाला। ठीक है, निमार पाना थी। चीरना ताका। ठंडी हवा, इन्ना पैरी पैरी, ऐसा, इन्ना पैरी पैरी किरना ताका ताकरा लगिया, ताकरा लगिया कुला? अने, पइयाँ। नमा गे बारी ओक्कदत ले मुरुख पइयाँ लग्गी का? हाँ। पसली। हाँ, पसली यानी आग जला। आग जला। तो अदिन नाम हिंदी नू बअदत की अलाव। अलाव बअदत का? अन्नेम एरा। बाह। बाह। बाह यानी हिम्मत। निंग्है मुरुख बाह रई, मतलब निंग्है मुरुख हिम्मत रई, का? यार दुश्मनर एन्देर बअना? बलदा। मुदहा। ए, दुश्मनर बअना मुदई। नीम कम से कम दुश्मनर बलदा, कम से कम एकासे बओर, कम से कम बलदा नी। दुश्मन बरकी। दुश्मन बरकी। हाँ। मा कौन थे ना? ए? कुँड़ुख़ सिखरआ तो कुँड़ुख़ नू के बओर। मा कौन थे ना? दुश्मन मुदई बअना, बअना? हाँ। और एकना। एकना। आगे बढ़ना। एकना मीन्स चलना। सड़ा। आवाज। एवंदा। कितना गो? हाँ, इतनी। और उसके बाद? असरा। इंतजार करना। और असरना। काँपना, जाड़ लगना। असरना ही? बजाना। हाँ, ए काँपना। ए असरना बजना। असरना माने मंजा केरा बजाना और असरना माने मंजा केरा। और इसे असरा माने मंजा केरा इंतजार नन्ना। अन्ने मुन्दा एरा, अपने एरा बरकन। बर्तन। ए चादर, बरकन माने चादर। एरा, एटरआर। फटल, फटकर। अपने एरा, जुरकी। जुरकी। हाँ, जुड़ा हुआ, जुड़ा की, अच्छा। केड़का। केड़का यानी कंधा में ढोया। कुमकी। ढोआ हुआ, ढोआ हुआ। सिर पर ढोया हुआ। खेत मुकरम। हाँ, नंगा बदन। मतलब, हाँ, आज रोज मा खेत मुकरम रहचस का? अरे मुन्दा एरा। कीड़ा। ओंदे। ए? अन्ने नमा। मतलब, ओंदे। लो, हाँ, लीजिए। अच्छा, ओंदे माने? और ओत्ते। ओन्ते, ओन्ते। खिलाओ, नीम ओन्ते खिलाओ। पिलाओ। ऊखा। बिहान, बिहान। सब दिन बाहर कदर। मला सर। ऊखा माने अंधकार। आदा सर। चलो, चलो, एक बार एदा, चलो, एक बार। हमनी ऊखा नहीं था, एक बार। हाँ, एदा एक बार हमरो एदा। बढ़िया से एदा। ये ना हमरा के एदा। ये लंबूस का, इस लंबूस में एदा, इस लंबूस। इस बट्टी डली लौटा सी। ये सबसे जिंदा रहता है, जिंदा रहता है। ये नु जिंदा रहता है। इसन एन्दरा मना लगी। ए बाबू सब। ए बाबू। दुयो जन रोड चो। उठु बाप डर गई। ए, गंजा बॉय। इतरे दा, इतरे दा, मुंडा। हाँ, मुंडा। भारे तालो ने दात। इदिन एदा झुपा लगिया। ने। ये दे। झुपा लगिया ना? अरे दा उर्मिला, उर्मिला ता और झुपा लगिया। आधा टोपी अतके रे यार। इदे, इदे झुपा लगिया, इदे, इदे, इदे। एन्ने नंजा, एन्ने। अबड़ा इदे दा, इदे इबड़ा इदे दा, पिल्लर झुपा लगिया। ए? होरमर एरते रआ मिलकर, ए, नमक तो पुना पुना सिखरा, सिखरा नहीं बोला। चले। ए बाली मुच्चा, पूरा परली। ने। माला को मेरा ने। आधा, आधा, 10। टोपी वाला। हैं? इधर ना कैसे? कुड़ुख मा कुड़ुख देनी। पेंदर ना करूँ, इधर मला चलो, पीछे से ना और इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग चीज करने वाला है। तेरा। पादा। पादा। बात का ना माने। तेरा और बुजुर्ग पादा यानी जड़। यानी जड़। हाँ। जैसे ई मन्ने पादा एकसन रई, यानी जड़ एकसन रई, का? हाँ। आने मेरा। पगहा, पगहा। हाँ, रस्सी, पगहा मने रस्सी। ए ना, ए ना, निमा गे सिखना चाहना एरा, खुदे एंग्है बाबा से बलस मा, पगहा ले ले बरा हो, होले एन्दरा, एन्दरा बात ले काला हो, कनेक्ट? गोहला उयुक मा, जे हन्नी मनी मा, इसन नाटिक से ने, अदिन पगहा बअनर, से एंगन पगहा बअनर, मोला अंगरा के तर के एन्दरा पगहा। ए पुंदरान हो, ए ता पुंदरान हो। ठीक है? तो कितना है ना? चाली। चाली। हाँ? चाली। एन्दरा? हाँ, अंगना। कूल। पेड़। पोलना। तुक्की होले। ये? निंगा मंडी ओना तुक्की होले ओना। मतलब इच्छा है तो, ओके? इच्छा है तो। हाँ, कम। तुक्की यानी इच्छा है तो। एक क्लोज प्रॉपर्ली। नेक्स्ट, फसियर। ए, अन्ने वाला मा। इसे ना, फसियर यानी झूठा, फर्जी, एक। आज फसियर आल तलदस, यानी आज झूठा आल तलदस, एक। नंगू। एरा नी, उल्टा पलटा नी सोचदर दी मेरे सर। नंगू मने बहाना। बहाना। एरा मंजा? बहाना। नीम नंगू अम्बा नना, मने नीम बहाना अम्बा नना, का? हाँ? मुंडा रखिन। हरकन। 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 हाँ। ए, हरकन मने का होनी सर मना? हरकन मने मनी बक्सा। बक्सा, नीम हाका कर? बक्सा। हाँ, बक्सा। इन्ना। इन्ना। आज। खलबर। खड़बर मीनिंग पता नहीं। खलबर, खलबर। खलबर मने, खलबर मने वो चोर। हाँ, चोर डाकू। चोर डाकू। खलबर मने एन्दरा मनी? चोर डाकू। अन्ने मेना खद्दर। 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 ए? खद्दर। ए? नीम गुल्ला मा ननोर आर एंग्है सदन मेनोर तब मला। खद्दर। खद्दर मने? हाँ, चुराया, चोर। चुराया मेरा चांद। बीड़ी। सूरज। हाँ। ए? रानी। बीड़ी टूटे कुल्ला उरखा लगी, है कुल्ला? ए उर्मिला, बीड़ी बैठ गेलियो। हैं? Bad person that you call you sleeping and playing. Come here, sir, you sit, come. Show me that girl. There, sir, sit. Yeah, there, sir. Look, look, that was very bad girl. Show, show that girl. Okay, next, next listen. Yes. Okay, okay, that girl. Yes. कुक्को ढेरे लंडी रअनर मगर मला। कुक्केलर मेरा इतना नेम मा खंडरा लगना मला। कुक्कोर मेरा ए मेना। मुंडा मेना, मुंडा मेना। जिया जाऊन। जीव जंतु। जीव जंतु। सौंसे। सौंसे। ए सौंसे यानी संपूर्ण। ए संपूर्ण। संपूर्ण भी बाचे जिया ती बाउंग रखा। औलम। वही दिन। हाँ, वही दिन, उसी दिन। संधि। What? संधि। संधि। यानी अमावस्या। अमावस्या। अक्कु। जानता। हाँ, जानने वाला। कुछ मला अक्कु वाला अंता, सही ना? फिर उसके बाद उन्दुल। चालो। ए अन्नुलमा। चालो यानी मनी के लिए इधर ला। हाँ। मने सर। चालो यानी रीति रिवाज। मा बना। गुंडा तरा अन्नेम चालो रई तो एन्देर ना अन्नेम अबड़त नन्ना। है ना? मुन्धारा, मुन्धारा इसन, उइतारा। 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 हाँ, रखा गया। मुन्धारा। लिट्टा। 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 यानी क्या? लिट्टा यानी आखिरी। उर्मी ती लिट्टा अबड़ा रअना है कुला। पल्ले एथरा लगे सर आस गे। डहरे नू। खाड़ नू। मुन्ता। मतलब पहला। भड़र कोड़ा। उत्तर पश्चिम कोना। उत्तर पश्चिम कोना। कोंदा। कोड़े। गुंगू। गुंगू। कोंदा माने गुंगू। गुंगू एरकर दा? टुंगुल। टुंगुल। ए, ठीक। ठीक। टुंगुल माने दा माने? ए, टुंगुल माने सपना। नीम एन्दरा बनना गही टुंगुल एरदा। तो एरके इन्ना माखा तुमा। टुंगुल माने सपना, अच्छा? और दसन। दसन। दसन यानी स्थिति। निंग्है एन्नेम दसा रई तो, है मला, निंग्है एन्नेम स्थिति रई तो। दसा बहुत खराब। और लखा। लाखों। लखा मने? लखा मने मनी काली, लखा मने मनी काली, पहचानना। एंगन मा लखचका, एंगन मा पहचानचका, एका? मुन्दा एरा, उग्गी। ए उग्गी मने मनी चोटी। केर गही उग्गी रई है कि ना? हाँ? आने वाला ऐसा? गिरजा। गिरजाघर। ए गिरजा। गिरजा यानी गिरजा मन्ना। मुन्दा एरा, खंजलखोन। आंसू। आंसू। हाँ। निंगदा बगर। अच्छा। निंगदा बगर। निंगदा बगर, बगर। अक्का पुतरू। अक्का पुतरू। उसके बाद खंधा। खंधा परिवार। चलो, तब तो पुरले डोल, डोल। ए, डोल पुरले। ए, मीना सर। इधर खंधा मने मनी विभाग। नम्है खंधा ढेर बग्गे रई, मतलब नम्है ढेर बग्गे विभाग रई, ठीक है? हाँ। मुन्दा एरा, पुरखर। पहले। ए पूर्वज। पूर्वज। इन्द्री। सुनना। हाँ, कोई भी, कुछ भी। किर्रियस। लौटा। करमा। करमा। करमा की दोनों। कमर। डिबा। पैसा। किरबर। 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 इ रा बा रा, इरबर। मतलब दोनों। तेंगके। बताना। फिर भरसा। भरोसा करना। उम्मीद, है ना? अख़आ गे। तीना। दाहिना। हाँ, दाहिना। एबा। उल्ला। एरा इसन उल्ला भी नम्है एंड़ प्रकार गही मनी है मला। इसन का उल्ला भी टूड़ा के इसन तब बुझरो। इसन मन। एरा इसन उल्ला भी नम्है एंड़ बरन गही मनी। एरा चौक। ये वाले हेडसेट। मल्ला। ए इसन एरा। ईद मंजा केरा नम्है, निम्है उल्ला। ई उल्ला मने एन्दरा मनी? इदिक माने मनी अंदर। एन्दरा मनी? अंदर। अंदर। और फिर से चौथा नंबर में निकालो। उ अधा ला ला, उल्ला। इदिक माने एन्दरा मनी? इदिक माने मनी सप्ताह। दिन। या नाम दिन भी मा, दिन बोलने दिन गड़बड़ रो करो फिर। सप्ताह। उल्ला के माने मनी इसन एन्दरा, इसन एरा बाहरी। बाहरी। बाहरी वाला उल्ला। ए, नीम उल्ला कला, यानी नीम बाहरी कला। समझे? हाँ, तो दिन भी बा, मा गड़बड़ रो। हाँ, तो इन्ने में निकले। जैसे एकासे एरा। चंदो माने महीना और चंदो भी माने निकले। माने चाँद वाला? उल्ला, उल्ला माने अंदर, और उल्ला माने बाहरी भी माने और दिन भी माने, का? हाँ, बस बोले तेरा। अब फिर मुन्दा एरा। मुन्दा एरा मतलब आगे एरा फिर, है ना? अक्कर केकर उल्ला और उल्ला नू? जैसा भी उल्ला यानी अंदर, अंदर। फिर पिटरी माने? तान तानी। ए, तान तानी मतलब अकेले अकेले तो अपने आप बांध। एकसन तानिम लड़नर का? अपने अपने। बोका कुक्कोर। फिर मुदरा, गचरका। गचरका। मतलब वादा किया हुआ, मिलका? मुदरा, ओजोर। ए ओजोर यानी माफ। ए निंगन ओजोर नंजकन कला ऐसे। ओके? मुदरा, बेल। राजा। राजा। ईद अक्कुन मोख़ना वाला बेल बाबा दले। ए नीन फेर, नीन बेचा लगदी। हैं? नीनी मागे तरफ किरा दे, एरा नीनी में तरफ ले हो रहे नु। तो इसे ना, बेल यानी राजा। ठठराबली। मतलब बांस का बना हुआ दरवाजा कर, अदिन बना ठठराबली। और नयग, मतलब नयग, नयग नेकन बना? पहनासी, पहान। डौड़ा। डलिया। फिर हड़का। हड़का बनार बक्सा कर। कुसुम। पाया। शक्ति या ताकत मानकर। फिर से रा, पदंचा। पदंचा माने मनी रस्सी या धागा बांटना कर। मया। मया माने मनी माया। मेरन। मेरन यानी? सांप। ए, मेरन यानी धागा। बाचोन। बाचोन यानी पहनाएंगे। ओनका। खाया हुआ। ओनका। मतलब प्यासा। एन ओनका रअदन, मतलब एन प्यासा रअदन। झुरी झटी। हाँ, दाल भात। बिरही। बिरही। पूजा का सामान। हाँ, और बिहरी। हाँ। चंदा करना। पूपन। फ्लावर। ए फूल। फ्लावर, फ्लावर का कुंडी। कुंडी। हाँ। कुंडी एन्दरन बना? दरवाजा बंद करने वाला होता है। हाँ, आद तो मनी, हाँ, आद भी मनी और ओन्टा कुंडी मनी, शमशान घाट। शमशान घाट के तंग। कुंडी पटका काना। हाँ। अन्ने मेरा मुन्द एरा फिर आगे। पुलखी। पुलखी माने किसी व्यक्ति, का? फिर आगे एरा, सिती। सिती माने पुजवत के नाम। पुजवत के नाम। और उसके बाद खट्टे। बाटो। हाँ, बाटो। स्त्री के लिए खाली मने के, और कुकुर के लिए खट्टा, के? फिर उरुख। ए, उरुख माने धनी। अमीर बामदा। सोडोरका। पीड़ी। पिखिरका। मतलब दबा, कुचला हुआ। बेचरका। पिसकेरका, मतलब पिसकेरका। मुदरा। बुधगर। हाँ? बुधगर यानी मने के लिए बुद्धिमान। कैसे ना? लोला। लोला मीनिंग लोला। लोला मने ना मने? लोला। लोला मने, हाँ? एरा झुमका बाल गेरा। इन्ने में ये बात का करे पर चला दिन खतवाई नहीं कुके तंगी। हाँ। एरा मने उम्मिला। ए, लोला मने मने प्यार लव। लोला सुना दाऊ क्या? हाँ। हाँ। नदी, मल खाड़ी, गिरना नहीं, निंदकी। गुज्जी। जीती है। अलसी। पहुँचती है। मूली। ए, मुक्ति। खुर्जी। खुर्जी यानी धन। और ऊखा। ऊखा यानी अंधकार। अब गुचा नाम कालो कालो बेड़ा नू पहले डंडी ओरे नंदा। और उसके बाद ए बग्गे मा, नाम सात आठ गो 10 गो खन डंडी पाड़ो तो कने माने, ठीक है? कालो कालो बेड़ा नू डंडी। 10 गो। हाँ, 10 गो खाली। नहीं, 20 गो। चले। नहीं पाड़ो मुबिला। हाँ। एक पाड़ो। ए, अक्कुन एकटी पाड़ो, नीम एन्देर मनो रई भाई। इदिन पाड़ो सर, इदिन अक्कुन। इदिन उइया बस। कला रोमन बा के अक्कुन हमके बरा गे, बला, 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 चाड़े। ए, अक्कुन एकटी और पाड़ो, एन्देर मनो। पढ़ा नहीं बस ना। इधर ही काला मनो करो। पढ़ाओ। कला नीम पढ़ा कला, ए? आई सर, इजु एक फोटो चल बरो। कला, कला, इजु। मैसेज खतरकी रई सर, अक्कुन एरके। ए, एकटी और पढ़ा नीम बात करे। ए, मुर्गी नुंगे से ज्यादा केंद्र पढ़ी नहीं सर। उइया मगर अगली बार टाइम के हो रहा? अब होना रई कभी ओन्दरना रई निमा गे। बार बार सर। थोड़ा थोड़े। होना रई। कला अक्कुन पढ़ते रहना है, नहीं सर, आपको आधा घंटा तक अम्बा ए, आधा घंटा तक खोला मत, पढ़ो मत, पढ़ो मत। 8 घंटा मल पढ़ो सर। हाँ, चले, पढ़ा, पढ़ा, कोई दिक्कत मल्ला। दू बेर। ढेरे बग्गे रहचा ना, हफ्ता भर का। और रहचा। हाँ? परदेसी? कौन परदेसी? परदेसिया। ए, नीन भी सहारा चाहिए का? हेलो, हेलो। लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें। एक, कुँड़ुख़ डंडी पाड़ना। मैसेज के तरके नहीं होते सर। ये एंग्है दिम हती, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एंग्है दिम, क्या मतलब? हाँ, निखिल कुजूर, जय सरना, जय चाला बाबा। एंग्है चाला डंडी में ना। अक्कु और पावन किया। इतना बकरा। तो, ये कमेंट चिल बच्चे। हाथ बनाए। कमेंट नना, संगी बगे। मंजा का डंडी पाड़ा का दिन है? चिया, चिया। इजो सर, इजो सर, जो बसंती दो मोर गाड़ी के ए, फोकस सेकंड रहा है यार। और दूसरा बात सर। बड़े बड़े सिपाही जूता चप्पल पिन्है, बड़े बड़े सिपाही जूता चप्पल पिन्है, गांधी बाबा खड़पा चप्पल पिन्है। गांधी बाबा खड़पा चप्पल पिन्है। बड़े बड़े सिपाही जूता चप्पल पिन्है, बड़े बड़े सिपाही जूता चप्पल। एरा लगदय मला। गांधी बाबा खड़पा चप्पल पिन्है। सीधा कंचा। ई लेखा। बड़े बड़े सिपाही बंदूक से लड़ै, बड़े बड़े सिपाही बंदूक से लड़ै। What? Want more? Gandhi बाबा कानून से लड़ै, गांधी बाबा कानून से लड़ै। बड़े बड़े सिपाही बंदूक से लड़ै, बड़े बड़े सिपाही बंदूक से लड़ै, गांधी बाबा कानून से लड़ै, गांधी बाबा कानून से लड़ै। महात्मा गांधी बाबा भारत में जन्म, महात्मा गांधी बाबा भारत में जन्म, भारत के कराले आजाद, भारत के कराले आजाद। जय धर्मेस। हाँ, चाहे एक आध बार इतरा भी पाली चिआ। ए, इच्चे ना और एन्ने कोना मना के पूरा। डंडी एकदम पूरा भरमाई रई। डंडी के पूरा भरमाई रई। डंडी पार। अरे, नहीं, नहीं। बंगाल है। ए, दबंग। Hello, hello. ए, इदिन, इदिन धरा, इदिन मेन क्यों? मुंडा हो। पूरा पारा के दबाई। खंडन देना भाई। अरे बाबा। हाँ, अक्कुन तो नाला कालोन तो अक्कुन तो। बुझा, बुझा। अरे कान में काहे लगे है? इया बे, इया, इया। हाँ। इया, इया, इस तरह, इस तरह। हाँ, चल। हाँ, चल। नहीं, तेरे हाथ लग थोड़ा सा। हाथ लग, हाथ लग, हाथ लग। डोकर। हाँ। स्टार्ट। आदा तो लगनर सर। ए, इसन निम्है शिकायत बरआ लगी इसन एरा। हाँ। राकेश गति उराँव बल, आदा तो कुद्दा लगनर सर। एने मेदे कुद्दर हरो। एरा सर, अक्कुन होरमर अक्कुन, हाँ, ईर गर दौल नना लगनर सर, बावर अक्कुन। अक्कुन एन्ने डंडी सर पाड़ो मला। हाँ, पड़ा, पड़ा, पड़ा। स्टार्ट now. हट, हट रहा। कौन, के झन देख रहे हैं? के झन देख रहे हैं? बग्गे मैं दू झन, तीन झन एन्ने रहे। कोई बात नहीं, पड़ा से, पड़ा से। आदा तो कुद्दा लगनर सर। ओ, जरा बढ़िया से मैंने के। ए, जरा ना नहीं। Hello, hello. अच्छा, तो वीडियो है कि? मजा मा बरन सर। पाड़ा हो, पाड़ा हो, एन्देर लगे पाड़ा हो, एन्देर डंडी। एन्देर डंडी में ना, एन्देर तेंगा का, पहले इधर नीन पाड़ा हो, प्रेसिडेंट। मला हो, मला हो। इधर दे हो, इधर दे हो। पाड़नर ते पाड़ा चा, चाड़े, चाड़े नन्ना। हाँ। वो हाँ, अक्कुन सुपर डे पका लगते नीन हो। डंडी पाड़ा का लगता। पाड़ा चा दबा के। पाड़ा हो, पाड़ा हो, नीन कला ओक्का हो, ओक्का हो, ओक्का हो, एन्देर नना लगदय हो। ए, ओक्का हो, बढ़िया ती, बढ़िया ती, ओके। ई कुक्के करें तो एकदम बड़ी जोर लगन। वो दे। मुँह टेढ़ा नना तरह। हाँ, तो हम एक डंडी अम्मा, का सर, ठीक ठाक रअदय मला सर? आज भी पाड़ा लगी। हाँ सर। जय धरम। पूरा हिलबोन चिओन बाचा, पूरा हिलबोन चिओन। नदिया किनारे छोड़े का जोग देले रे, नदिया किनारे छोड़े का जोग देले रे, दिनो दिन रात रात तोरे में दे यार रे, तोरे में दे यार। दिनो दिन रात रात तोरे में दे यार। आहो, नीचे पूरा दबा के मारा लगता है। पान खाले बीड़ी पीले, सिगरा में जोग देले, पान खाले बीड़ी पीले, सिगरा में जोग देले। इधर लग दे। हाँ, तो डंडी मुंजरा केरा, आप बन न का लगे, चश्मा खतरा का लगे। आप जय धर्म। का घुपरा। हाँ, चल, कट्टन चेन सर। कुक्के करेन की टर्न रई। अम्बा सर, अम्बा सर। ये जो का मुरुख धरे ही बात है। एक तो क्या है? ये तो खंड चाहिए था, खंडिया से कुड़। सर, बच्चा ने सर। ए बग्गे बरचकी, बरचकी रहचा। ढेरे बग्गे बरचकी। ए, चले, लास्ट डंडी, ए मेना, लास्ट डंडी मेना। ए, अम्बा खुल्ला, अम्बा खुल्ला। ईर बग्गे तीन। जय धरम। हाँ, नला, नला। ए, खोलना, खोलना नहीं। आठ जन सर रअनर। लाख नंजकन आठ जन। कै जन रअनर जे ऑनलाइन? एक दा बरनर फिर चिलकन, दो जन रअनर। 8 लाख। हैं? 8 लाख लगे। ए? हाँ। तो इन्ना नम्है इन्दम रहचा, इसन लुरकुड़िया ता ख़द्द। नाम इन्ना इन्दम दत, अब नम्है नेला, नेला नम्है क्लास मनो। और बछरका क्लास, इसन एरा लंडी कुक्कोर निद्दन चिदन एक बार। नम्है लुरकुड़िया ता इसन एरा इदा लंडी कुक्कोर। ए रुका, रुका, ए रुका, निंगे होखत रहे दा, होखत रहे दा। होखत रहा, होखत रहा, होखत रहे दा नम्है इधर इसन धुमकुड़िया नौरपुर ट्रस्ट। और इधर इसन लंडी जोंख़र मेरा एकासे जोंख़र बेटर करालर। मतलब इबड़ा इसन इसन नर एंजॉय के साथ इबड़ा बचनर इसन एरा। 10 गो लाख बरचा। ए, okay, class is complete today, okay? Next day, tomorrow, you are ready. इधर ऐसा होता हीरो। पूरा कॉमेडी, कॉमेडी वाली सन नम्है लुरकुड़िया नू। होरमा कुँड़ुख़र। एक अति हूँ, ने हूँ कम मल्लर है, मतलब होरमर एक से एक रअनर। अक्कुन मंडी ओन्ना की बेड़ा मंजा केरा। अक्कुन मंडी ओन्ना की बेड़ा मंजा केरा। तो होरमर एक से एक एन्दरा इसन नमूना, नमूना आलर रअनर। एन्दरा इसन। इधर सर, इधर सर, इधर सर। अक्कुन तो मजा बरआ लगी सर। चिल्लर दर नहीं? वाओ। बड़ी इसमें। ओके। अब नाम नेला फिर भेंट मनो। हाँ, नेला भेंट मनो। तब तक के लिए हमारी दव माखा। एका पद्दा है कि बहुत एन्दरा दव लग्गा लगिया। एका पद्दा की? मेरले। ए, इरकर, मेरले किसको? दव माखा बलदस, दव माखा। बढ़िया ती बेटर के। अरे, पक्का से, पक्का से।